बजुर्गें दी सेवा कोलू नठदे, इन्ने दुखी लोक होई जाङन, दिक्खी लैएओ तुस, चैक करी लैएओ। कुतै सेवा ते करो मड़ा उं'दी। कुतै अपनी बुड्ढी मां गी 300 रपेऽ दा सूट लेआनियै ते देइयै दिक्खो, किन्नी कमाई च बरकत होंदी ऐ। गुस्सा निं करेओ मेरी गल्ला दा, मिगी पता कि तुसेंगी गुस्सा लग्गना ऐ। गुस्सा कैह्ली लग्गना ऐ कि अज्ज अस लोक एह् करना निं चांह्दे। नेईं करेओ गुस्सा, करेओ सेवा। सत्संग दा इ'यै फायदा महाराज। अपनी बुड्ढी मां लेई कुतै सूट लेई आना दिन त्यहार आह्ले दिन, "मां, एह् में तेरे लेई सूट लेआंदा अपनी तनखाही च।" महाराज जी, 300 रपेऽ दा सूट होना, मां अंदरा इन्ने आशीर्वाद निकलने न, इन्ने आशीर्वाद निकलने न, ओह् आशीर्वाद खरे तुसेंगी परमात्मा कन्नै मलाई ओड़ग। सच्च में आखा, रब्ब कन्नै मलाई ओड़दे आशीर्वाद। आशीर्वाद कन्नै रब्ब मिलदा ही, बद दुआएं कन्नै रब्ब निं मिलदा। सच्च में आखा दा, एह् जेह्ड़ियां बद दुआं ना, एह् रब्ब मिलना ते बड़ी दूर, बंदे दा इत्थै गै जीवन नरक बनाई ओड़दी। नहीं किसको, एह् मिट्टी बनने आह्ले शरीर गी मत इन्ना हरामी बनाओ। एह्दे कन्नै परोपकार करो, सेवा करो महाराज। एह् में अपने बुड्ढे मां प्यो दी सेवा करना। कोई कमी नहीं महाराज जी, कोई कमी नहीं, कोई कमी नहीं। सेवा केह् करा दा में? कक्ख नहीं करा, सिर्फ जाइयै सत्तें दिनें जाना, उंदी खट्टा पर बौह्ना जाइयै, उंदे कोल 5 मिंट बौह्ना। जिसलै उंदे कोल बौह्ना, उंदा एड्डा दिल होई जंदा, ओह् बमार बी होन ते ठीक होई जंदे। सच्च में आखा, इ'नें बजुर्गें दे आशीर्वाद ला, इ'नें बजुर्गें दे आशीर्वाद विच भगवान बसदा ही। इत्थे ही भगवान। पुंडरीक भगत होए मां प्यो दे, भगवान दे भगत नहीं होए माता पिता दे। भगवान ड्योढ़ी जानियै मिलन आंदा हा। जिस बंसी आह्ले पिच्छे अस खज्जल होआ दे आं, ओह् बंसी आह्ला उस भगत दे दर्शन करन आंदा हा। करो हां मां दी सेवा, करो हां बुड्ढे प्यो दी सेवा। दिक्खो हां नजारे, कमी रेही गै निं सकदी कुसै दी, कुसै चीजा दी कमी रौंह्दी गै निं उस बंदे दे घर जेह्ड़ा दिल लाइयै सेवा करै। एह् निं कि बुड्ढी बुड्ढा पैंशन लैंदे न ते सेवा, ओह् सेवा निं ऐ, ओह् लालच ऐ। सेवा जेह्ड़ी अलग ऐ महाराज। जिन जिन ओह् सेवा कीती, ओह् बंदा घर बैठे दे रब्ब पाई लैंदा महाराज, उसी कोई लोड़ निं खज्जल होने दी। पर इ'यै नेहियां गल्लां सना ते लोक नराज होई जंदे। नराज ओह् होंदा बंदा जेह्ड़ा सेवा कोलू किसकदा, जेह्ड़ा करदा उन्नै ते खुश होना। ते अज्ज 100 बिच्चों 90 लोक न जेह्ड़े किसकने आह्ले न, ते 90 लोक नराज, पंज सत्त बंदे मेरे हक च होन, ते नेईं ते 90 मेरे कन्नै नराज होई जाने। ते कदें कदें ताड़ी मारा दे, ताड़ी ते तां मारा दे जे स्हेई हो तुस। देखो, ताड़ी बज्जा दी ऐ, ताड़ी सोडे दी बज्जा दी ऐ। जय राम जी। श्री राम जय राम जय जय राम। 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 श्री राम, जय राम, जय जय राम। श्री राम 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 जय राम, जय जय राम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। श्री राम जय राम, जय जय राम। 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 सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। बोलो शंकर भगवान। तो मैं सना दा हा, जेह्ड़े बच्चे बजुर्गें दी सेवा करदे, ओह् बच्चे कदें नलायक नेईं रौंह्दे। नलायक ओह् बच्चे होंदे जेह्ड़े बजुर्गें दी सेवा कोलू किसकदे रौंह्दे। बड़ा कुछ ऐ इं'दे आशीर्वाद। पर उ'आं में केह् दस्सां, बुड्ढे दी सेवा कुसा भागें आह्ले गी मिलदी ऐ महाराज। बोलो श्री राम जय राम, जय जय राम। बोलो, बोलो शंकर भगवान की जय। बोलो शंकर भगवान की जय। एह् जेह्ड़ी मां प्यो दी सेवा नी, गुस्सा ते निं तुसें लग्गा दा, में टॉपिक बदली ओड़ां? भाई, जे तुसें गुस्सा लग्गा दा, टॉपिक बदली ओड़ना। एह् जेह्ड़ी मां प्यो दी सेवा ना, बड़े पुन्न कन्नै मिलदी, बड़े पुन्न कन्नै। सारें गी निं मिलदी। सच्च बी आखां, जेह्दे पुन्न होन। दो बारी पितर बड़े खुश होंदे। इक, जिसलै साढ़े घर बच्चा पैदा होंदा, जिस दिन बच्चा जन्म लैंदा ना, उस दिन पितर नचदे, खुशियां मनांदे। हून साढ़े घर एह् बच्चा जम्मेआ ऐ, सानू हीखी होई ऐ, साढ़े सराध करग, साढ़ियां चबरियां करग, साढ़ियां बारखियां करग, साढ़े लेई गया जी जाग, साढ़े लेई हरिद्वार। उस दिन पितर नचदे, खुशियां मनांदे, जिस दिन साढ़े घर पुत्तर जन्म लैंदे। इक उस दिन पितर नचदे, जिस दिन नूंह घर औंदी, लाड़ी घर औंदी। उस दिन भी पितर खुशियां मनांदे, जिस दिन नमीं लाड़ी घर औंदी। पितर सोचदे, "एह् बच्चा साढ़ा सराध करग, एह् बच्चा साढ़े नां दा कुछ करग।" ते जेह्ड़ी नूंह किसकी आग ते पितर ढावां मारी मारी रोगन। जिसलै पितर रोगन ते थुआड़े बच्चे लायक कि'यां होग? फिर बच्चे बिगड़ने, बच्चे ऐबी होने, बच्चे नशेड़ी होने, एह् पितर दोश होंदे। बच्चे आज्ञा दा पालन नेईं करदे, बच्चे आखे नेईं लगदे, एह् पितर दोश। एह् उ'नेंगी लगदा जि'नें जींदे मां प्यो दी सेवा नेईं कीती दी होए ते मोए दे जेह्ड़े उं'दी करनी नेईं करदे। एह् उ'नेंगी एह्कड़े पितर दोश लगदे। किसकना, करो सेवा महाराज दी, बड़ा मजा ऐ। पुंडरीक भगत होए ते ओह् अपने बुड्ढे मां प्यो दी सेवा करदा। कोई राम राम नहीं जपे। अपने बुड्ढे मां प्यो दी सेवा सवेरे भी करदा हा, शामी भी करदा हा। इन्नी सेवा करदा हा, इन्नी सेवा करदा हा। महाराज जी, उस भगत दी सेवा गी दिक्खियै बंसी आह्ला ओह्दे घर आया, मुरली आह्ला। जिस तरीके कन्नै अस भगवान गी सद्दा दे आं, भगवान ने नेईं औना, नेईं आंदा भगवान। साढ़े कर्म पर अजें साढ़े मां प्यो गै खुश निं ते गुरु कि'यां खुश होग? गुरु गै खुश निं ते परमात्मा कि'यां खुश होग? पैह्ले चैक बी करा करो कि साढ़ा कर्म जेह्ड़ा, एह्दे कन्नै साढ़े मां प्यो खुश हैन, साढ़े बजुर्ग खुशी हैन, साढ़ा गुरु साढ़े कर्म पर खुश ऐ? जे नेईं ऐ ते भगवान ने कि'यां खुश होई जाना यार? भगवान ते अंतर्यामी ऐ। ऐवें दौड़ां कड्ढी आ के। थोड़ा वापस आओ, मती अग्गे लंघी गेदे ओ तुस, थोड़ा रिवर्स हो। साढ़ा ते ओह् स्हाब होई गेदा, कोई ग्रां बिच बंदा हा ते बड़ा दौड़दा हा, ते लोकें उसी शाबाश दित्ती, "भाई, तू भाई बड़ा दौड़दा।" ओह् लोकें दियां शाबाश लेई लेई इन्ना भूए चढ़ेआ, इन्ना भूए चढ़ेआ। इक दिन ग्रां बिच इक चोर आया ते पिंडा दे लोकें आखेआ, "यार, तू सब तों मता दौड़ना ते चोरा गी फड़ हां।" उन्न इन्नियां शाबाश लेई दियां हां, इन्ना दौड़ेआ, इन्ना दौड़ेआ, चोरा गी पिच्छे छोड़ियै ते चोरा कोला किलोमीटर अग्गे लंघी लंघी। ओह् पिंडा दे लोकें आखेआ, "दिर फिटे मूंह तेरा, तुगी चोर फड़ने लेई भेजेआ ते तू चोरा कोलू अग्गे लंघी।" मतलब, इन्नी अग्गे मत लंघो, पिच्छे आई जाओ, थोड़ा रिवर्स होवो, दिक्खो नजारा ओह्दे च। रिवर्स जिंदगी च किन्ना मजा ऐ महाराज। मैं सना दा हा कि उस पुंडरीक अपने मां प्यो गी पक्खी झोला दा हा। जिन्ने धोड़ी मां प्यो सौंदे नहीं ही, इन्ना चिर ओह् पक्खी झोलदा रौंह्दा। भगवान आई गे। भगवान ने आवाज मारी, "ओ भगता, आ मेरे दर्शन कर लै।" अंदरा आवाज आई, "कौन आ?" आखला, "मी भगवान आ, मी नारायण आ, मी कृष्ण आ। मेरे दर्शन करने गी दुनिया हजारां हजारां साल तपस्या करदी ऐ, केईं बारी प्रयाग न्हौन जंदी, केईं बारी हरिद्वार न्हौन जंदे, केईं किस्में दे बरत करदे। "मी भगवान आं, आ मेरे दर्शन करी लै।" सुनेओ। ते पुंडरीक भगत केह् आखा दा? पुंडरीक भगत आखा दा, "मिगी तेरे दर्शनें दी जरूरत है नहीं, क्योंकि मी मां प्यो दी सेवा च लग्गे दा। जिसलै मां प्यो दी सेवा दा कर्म मुक्की जाग ते फिर मी तेरी दर्शन करङ। एह् लै इट्ट ते तू ओह्दे पर खड़ोई रौह्, इंतजार कर।" महाराज जी, ओह् मां प्यो दी सेवा करदा रेहा। भगवान अज्ज बी जाएओ, भगवान इट्टा दा स्हारा लेइयै खड़ोते दे न, इट्ट सुट्टी एह्दे उप्पर खड़ोई रौह्। अज्ज बी जाइयै तुस दिक्खी सकदे ओ। 2 घैंटे, 3 घैंटे भगवान बेह्ड़े खड़ोई रेहा। ओह् अपने मां प्यो दी सेवा करदा रेहा। जिसलै माता पिता सेई गे, मां प्यो गी नींदर आई गेई, फिर बाहर आया ते अग्गें दिक्खेआ भगवान खड़ोते दा। माता रुक्मणी आखा दी, "प्रभु, थुआड़े दर्शन करने गी दुनिया तरसदी ते तुस की इत्थै खड़े हो इट्टा पर?" उन्नै आखेआ, "लक्ष्मी, हे रुक्मणी, इ'यै ले लोकें दे दर्शन करने गी तरसना, जेह्ड़े मां प्यो गी खुश रखदे न।" सुना दे ओ, नेईं सुना दे? एह् निं सुनेओ, मूंह परती लैएओ। एह्कड़ियां गल्लां निं सुनियो तुस। भगवान आखा दे, "लक्ष्मी, मी ओह्दे दर्शन करन, लोक दुनिया मेरे दर्शन करने गी भीड़ लग्गी दी ऐ बांके बिहारी दे मंदर, ते मी ओह्दे दर्शन करन जन्ना जेह्ड़ा अपने बुड्ढे मां प्यो दी सेवा करदा ऐ।" हाय हाय, दिक्ख भगवान, भगवान ओह्दे दर्शन करने गी तरसा दा महाराज। चज्ज गै निं आवा दे सानू भगवान गी मनाने दा। इ'यां दौड़ी जा दे आं सदाइयां आंगर लेखा। दौड़ियै केह् लब्भना? कक्ख निं लब्भना। भगवान ने आखेआ, "वाह भगता, तेरी माता पिता दी सेवा पर खुश होइयै मी बैकुंठ छोड़ियै, गोलोक धाम छोड़ियै तेरे दर्शन करन आया भ्रा। धन्य तेरा व्रत।" एह् व्रत होंदा ई। व्रत एह् निं कि 5 किलो आलू खाई ओड़े ते किल्ल चाढ़ी लेई, हैं? इसी व्रत निं आखदे। व्रत होंदा कोई व्रत लैना। धन्न ऐ तेरा व्रत भाई, तेरे व्रत गी दिक्खियै खुश होया, तेरी माता पिता दी सेवा गी दिक्खियै खुश होइयै में गोलोक धाम छोड़ियै तेरे बेह्ड़े आया। कुतै तनखाही च बुड्ढी लेई इक सूट लेई आना करो। दिक्खेओ तनखाह कि'यां बधदी ते कि'यां बरकत होंदी। सुना दे ओ नी? अस आखने आं ना, तनखाह औंदी, पता निं लगदा कुद्धर जंदी। ओह् पितर दोश लग्गे दा, पता कि'यां लग्गे। जिस दिन तुसें बुड्ढी बुड्ढे लेई सूट लेआंदा, कोई बर्फी दा डब्बा चकड़े दा लेआंदा, दिक्खेओ तनखाह मुक्कनी गै नेईं महाराज जी, मुक्कनी गै नेईं तनखाह। इन्नी बरकत होई जानी, इन्नी बरकत होई जानी, कोई स्हाब नेईं। गुस्सा निं करेओ मेरी गल्ला। इक दिन तुस गुस्सा निं करेओ जे में सच्च बोलां ते। इक दिन मिगी इक बंदा आखा, "महाराज, जिन्ने बी लोक थुआड़ी कथा च अग्गें बैठे दे होंदे ना, सब बेकार।" गुस्सा निं करेओ, तुस ते बड़े समझदार ओ, बड़े अच्छे। महां, "केह् गल्ल?" आखा दा, "कदें पुच्छेआ उ'नेंगी? जिन्ने बी ढोलकियां कुट्टने आह्ले न, जि'नें ढोलकियां गै फाड़ी ओड़ियां, इक्को फाड़ी फाड़ियै ढोलकियां सुट्टदे जा दे, सब बेकार।" ओह् महां, "यार, एह् गल्ल निं आखो, ते मेरे कन्नै रौनक बधांदे सगुआं।" आखा दे, "नेईं, ढोलकी फाड़दे इक ध्याड़ी निं लांदे।" पर हानी ओह् कम्मा दी। हून जे में गल्लां करां ते बड़ियां चुब्भनियां ते बड़ा गुस्सा लग्गना, पर जेह्ड़ियां गल्लां चुब्भन, ओह् खरियां न। शास्त्र नंगा महाराज, शास्त्र नंगा ऐ, शास्त्र कुसै दा लिहाज नेईं करदा। जेह्ड़ा शास्त्र दियां चंडां खाई लैंदा, संतें दे धफ्फड़ खाई लैंदा, ओह्दा जीवन सुधरी जंदा। धृतराष्ट्र राजे ने विदुर गी पुच्छेआ, "विदुर संत, विदुर संत।" धृतराष्ट्र राजे ने विदुर गी पुच्छेआ, "विदुर, राती मिगी नींदर निं औंदी, केह् करां? सारी सारी रात अक्खां ताड़ी लाई ओड़ना, सलोंदा निं, केह् गल्ल ऐ?" ते विदुर महाराज संत, संत जेह्ड़े ओह् शास्त्र दी गल्ल करदे। विदुर ने आखेआ, "राजा, नींदर उसी निं औंदी जिन्न बगानी जायदाद हड़प कीती दी होऐ।" महाराज, कची चुब्भी गल्ल राजे दी, चुब्भी, बुरा हाल होया राजे, क्योंकि उन्न पांडवें दी जायदाद हड़प कीती दी। पांडवें दी जायदाद हड़प कीती। विदुर ने आखेआ, "राजा, नींदर उसी निं औंदी जिन्न बगानी जायदाद हड़प कीती दी होऐ, उसी बी नींदर निं औंदी। राजा, कुतै तुगी एह्कड़ा रोग ते निं लग्गे दा?" ते लग्गे दा। चापलूसी करने आह्ला बंदा बेड़ा गर्क अगले दा बी करी ओड़दा ते अपना बी करी ओड़दा। अज्ज चापलूसी बड़ी होई गेदी महाराज। इस चापलूसी ने समाज दा भट्ठा बाली ओड़ेआ महाराज, भट्ठा बाली ओड़ेआ। चापलूसी समाज गी बगाड़ा दी ऐ महाराज। और चापलूसी किस लेई बंदा करदा ऐ कि मेरा व्यसन चलदा र'वै। विभीषण ने आखेआ हा अपने भ्राऽ गी, रावण गी, "भैया, भ्राऽ जिन्ना सक्का कोई निं होंदा। भ्राऽ जेह्ड़ा ऐ, जिन्नी दर्द भ्राऽ गी भ्राऽ दी होंदी ऐ, इन्नी कुसै गी निं होंदी।" विभीषण ने आखेआ, "जिन्नी दर्द भ्राऽ गी भ्राऽ दी होंदी ऐ, इन्नी निं होंदी कुसै गी। एह् तेरे कन्नै चापलूसें दी सभा ही, इ'नें तेरा भट्ठा बाली ओड़ना ही, तेरी सुन्ने दी लंका इ'नें तबाह करी ओड़नी आ। मेरी सलाह मन्न, एह् राजपाठ अपने पुत्तर इंद्रजीत गी दे, मेघनाथ गी दे ते आपूं भजन कर, राम दे चरणें लग्गी जा।" ते उसी बेचारे गी लत्तां मारियै कड्ढी ओड़ेआ। पर उ'आं अपना कल्याण करी ओड़ेआ। ते विदुर गी बी धक्के मारियै कड्ढेआ कैह्ली? विदुर ने बी आखेआ, "राजा, नींदर राती उसी निं पौंदी जेह्ड़ा चोर बंदा होऐ। तू चोर ते निं ऐ?" राजे गी इन्नी गल्ल आखनी बड़ी बड्डी गल्ल ऐ महाराज। अज्ज चापलूसी करा दे अस महाराज। चापलूसी ने बेड़ा गर्क करी ओड़ेआ समाज दा। एह् जेह्ड़ा समाज बिगड़ा दा, चापलूसी कन्नै बिगड़ा दा। ते कोई नाराज निं होई जा। मिट्ठियां मिट्ठियां चुपड़ी चुपड़ी दियां गल्लां करदे रौह्चै, अगला प्रशंसा च खुश होई जंदा, पर बिच्चों बिच्च ओह्दा भट्ठा बवा दा होंदा। जे अस कुसै गी अवगुण नेईं दसगे ते ओह्दा कल्याण कि'यां होग महाराज जी? कि'यां कल्याण होग? सज्जन ओह् होंदा जेह्ड़ा साढ़े अवगुण सानू दस्से। सज्जन ओह् ऐ जेह्ड़ा साढ़ियां गलतियां सानू दस्से। ओह् सज्जन निं ऐ जेह्ड़ा चुपड़ी चुपड़ी दियां गल्लां करे। राजा, नींदर राती उसी निं पौंदी जिदी अपने कोलू बलवान कन्नै सत्तरता पेई चुकी दी होवे। विदुर ने आखेआ, एकड़े शकारी लोकें गी नींदरां निं पौंदियां। पांडव बलवान न, उंदे कन्नै कृष्ण भगवान आ, नींदर कुत्थूं पवे तुगी? अग्गें विनाश लब्भा दा। धृतराष्ट्र गी कच्चियां गल्लां चुब्भियां होंदियां। आखा दा, "विदुर, तूं मेरे अंदरा दा गंद कड्ढन लगा बाहर, जेह्ड़ा मी गंद अंदर छपाले दा हा, तूं ओह् साफ करा दा, पर मैं मजबूर आं, क्योंकि मैं अन्ना आं।" में मजबूर आं, में अन्ना आं। मेरी पेश निं जंदी, मेरे बच्चे मेरी मनदे निं ऐ। पता मिगी बी ऐ, पर मेरे बच्चे मेरी मनदे निं ऐ। भट्ठा बेही गेई, तबाही होई गेई। ते जे कदें विदुर दी गल्ल मन्नी दी होंदी, सब कुछ बची जंदा। घर कुसलै बिगड़दा ऐ, घरा दी तबाही कुसलै होंदी ऐ? में सना दा हा, मिगी बंदे आखा दे, "जिन्ने तेरे कन्नै ढोलकियां कुट्टने आह्ले न, जिनें ढोलकियां फाड़ी फाड़ी कुआड़ कट्ठा कीते दा, इ'नेंगी पुच्छेआं कुतै।" में आखेआ, "भ्रा मेरेआ, कैह्ली दूर नठाना उ'नेंगी? उ'ऐ ते मेरे कन्नै रौनक लांदे ते तुस उ'ऐ।" तो में गल्ल करा दा हा, अपने बच्चें गी ना बजुर्गें दी सेवा च लाओ। जे बच्चे पढ़ाने न, लायक बनाने न, अज्ज ओह् समाज होई ऐ महाराज जी, में दिक्खा दा कि पोतरे पोतरी गी पता गै निं होंदा कि मेरे दादी दादा न, लाग्गे गै निं आन देना उं'दे। ओह् बेचारे चोरी चोरी दिक्खा दे, एह्दे कन्नै बच्चे पढ़ी जाङन? हैं? एह्दे कन्नै बच्चे लायक होई जाङन? बड़ा मुश्कल होई गेआ महाराज। में सना दा हा, काल पेई गेआ, बरखा होना बंद होई गेई। अत्रि ऋषि ने दिक्खेआ कि काल पेई गेआ, बरखा बंद होई गेई ऐ, जीव जंतु मरन लगी पे न। साधु दा जीवन होंदा परोपकारी। साधु जेह्ड़ा आए दा होंदा ना, ओह् दुनिया लेई मरदा। जीव जंतु मरा दे, काल पेई गेआ, भुक्खे। अत्रि ऋषि कोलू लोकें दा दुख दिक्खन निं होंदा। साधु उ'ऐ ऐ जेह्दे अंदर दया ऐ। साधु उ'ऐ ऐ जेह्दे अंदर सादगी ऐ। पर अज्ज साधु अस उसी समझने आं जेह्दे कन्नै कोई 15-20 बाडीगार्ड होन। साधु ओह् ऐ जेह्ड़ा कुसा दी पीड़ नेईं दिक्खे, जेह्ड़ा कुसा दा दुख नेईं दिक्खे। पर पीड़ा गी हरे, ओह् साधु ऐ। लिखे दा निं ऐ, "संत हिरदे नवनीत समान", कि साधु दा हिरदा नवनीत दी तरह, नवनीत मक्खन गी आखदे। मक्खन ते अग्गी दे सेक कन्नै पिघलदा, पर साधु दूए दी पीड़ा गी दिक्खियै पिघली जंदा। अत्रि ऋषि ने जिसलै समाज दी पीड़ा दिक्खी, दुनिया दी पीड़ा दिक्खी कि काल पेई ऐ, हाहाकार मची दी ऐ, तो अत्रि ऋषि ने आखेआ कि एह् सारी दुनिया दी पीड़ा मी अपने उप्पर लैनी। एह् साधु होंदा महाराज, एह् साधु। अत्रि ऋषि ने तपस्या करना शुरू करी ओड़ी। घोर तपस्या। तपस्या करदे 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 सुक्की गेआ शरीर, हड्डियें दा पिंजरा रेही गेआ। अपनी पत्नी अनसुईया गी आखेआ, "देवी, पानी, जे पानी निं लेआंदा ते मेरे प्राण निकली जाने।" हून पानी कुत्थों आवे, काल पेई गेआ। चित्रकूट प्हाड़ा पर काल पेआ, पानी कुत्थों लैना? घर आह्ली बी कैसी ऐ महाराज जी, पत्नी बी कैसी ऐ। दौड़ी कमंडलू लेइयै। पत्नी ओह् जेह्ड़ी पति दे दुख सुख विच शामिल होवे, ओह् पत्नी होंदी। सिर्फ सुखें कन्नै प्यार होवे, दुखें कन्नै नफरत होवे, ओह् पत्नी होंदी। अज्ज ब्याह पैसें कन्नै होआ दा। तां करियै तलाक होआ दे, पैसें कन्नै ब्याह होआ। एह्दे कोल जायदाद किन्नी ऐ, जायदाद कन्नै ब्याह करा दे आं अस। अस कोई मनुक्ख कन्नै ब्याह थोड़े करा दे आं, जायदाद कन्नै ब्याह होआ दा। तां ब्याह नेईं निभा दे। मनुक्ख कन्नै ब्याह हा, निभेआ हा सुदामा दी घरा आह्ली। उस्सा समें अनसुईया माता कमंडलू लेइयै दौड़ी, प्रार्थना कीती, "हे गंगा मां, मेरे पति दे प्राण जा दे न, मेरा लोटा भरी ओड़। जे में सच्चे मना कन्नै अपने पति दी सेवा कीती दी ऐ, जे सच्चे मना कन्नै मेरे पति ने शिव जी दी सेवा कीती दी ऐ, ते मेरा लोटा भरी ओड़।" मेरे पति दे प्राण निकली आए। प्रार्थना कीती, उत्थे गै गंगा प्रगट होई गेई। बोलो गंगा मैया की जय। नहीं बलोई थुआड़े कोल। दुखी बड़े, बड़े दुखी। ढिड्ड सुखी होवे ते जय बलोंदी, सोडा भी पीते दा फिर जय नहीं। बोलो गंगा मैया की जय। हून बलोई। 100 जन्म दे पाप थुआड़े धुची। लिखे दा, जेड़ा इक बारी गंगा दी जय बोलदा, ओहदे 100 जन्म दे पाप धुची जंदे। जेड़ा इक बारी गंगा दे दर्शन करदा, ओहदे 200 जन्म दे पाप धुची जंदे। जेड़ा इक बारी गंगा स्नान करदा, ओहदे 1000 जन्म दे पाप धुची जंदे। बोलो गंगा मैया की। गंगा नदी नहीं है, कृष्ण गै गंगा है। कृष्ण ने गै गंगा दा रूप धारण कीते दा ऐ असें लोकें दे पाप धोने। किन्ने उच्चे भाग न असें लोकें दे कि जिंदे देश विच गंगा बगा दी। बाहरले मुल्क गंगा स्नान नहीं करी सकदे, बाहरले मुल्क गंगा दा पान नहीं करी सकदे, वीजा लाने पौंदा। किन्ने भागें आह्ले आं जिनेंगी गंगा, हून चाहो ते शामी गंगा स्नान होई जंदा। मैं सना दा हा, उस देश च जन्म होए दा जिस देश च राम कृष्ण खेले दे न। राम कृष्ण दे देश दे विच रौह्ने आह्ले लोक भड़कन ते फिर ओह् अपनी करतूती भड़का दे। मैं सना दा हा, प्रार्थना कीती, गंगा मां प्रगट होई। इन्नी लागे होंदा देवी देवता उस जेह्ड़ा सच्चा बंदा होंदा, इन्नी लागे ओह्दे देवी देवता होंदे। ते झूठ आह्ले बंदे कोलों इन्नी दूर नट्ठी जंदे भगवान ते देवता, कोई स्हाब नहीं। झूठा दा परिवार बड़ा। सच्च जेह्ड़ा, इक झूठ मारगे ना, उसी छपालने लेई तुसें 10 झूठ बोलने पौने। 10 झूठें गी छपालने लेई तुसें गी 100 झूठ बोलने पौने। 100 झूठ गी छपालने लेई तुसें गी 1000 झूठ बोलने पौना। झूठा दा परिवार बधदा जाना ऐ, पर सच्च बोलने आह्ले गी कोई लोड़ नहीं ऐ दूई गल्ल करने। सच्च सच्च ऐ महाराज। हून इक पूजा करने लेई मंदर जाइदा, गुरु वशिष्ठ ब्रह्मा कोल गे अपने जजमान लेई। दिक्खो गुरु दा किन्ना कम्म ऐ। परोह्त होंदा। परोह्त एह् निं छड़ा दाल बनाने लेई, कड़छ मारने लेई, परोह्ता दी ड्यूटी किन्नी ऐ। गुरु वशिष्ठ अपने जजमान लेई ब्रह्मलोक गे, ब्रह्मा कोल। ब्रह्मा ने आखेआ, "ओ पुत्तर, कि'यां आना होआ?" उन्नै आखेआ, "पिता जी, मेरे जजमान गी इक मंदर चाहिदा।" इक भगवान दा स्वरूप चाहिदा पूजा करने लेई। ब्रह्मा ने आखेआ, "भई एह् मंदर मेरे कोल है, इक ब्रह्मलोक च भगवान दी मंदर इ'यै ऐ, होर ते में कुत्थूं देआं?" उन्नै आखेआ, "फिर इ'यै देई ओड़ो।" ओह् विष्णु भगवान दी मूर्ति, रंगनाथ भगवान, बोलो रंगनाथ भगवान। अज्ज बी ओह् मंदर ऐ साउथ दे बिच, नैट्ट च मारियै दिक्खी सकदे। सब तों प्राचीन मंदर ओह्। गुरु वशिष्ठ ने ब्रह्मा कोलू आदि केशव मूर्ति लियांदी ते अयोध्या दे विच ओह् मंदर बनाया। ओह्दी पूजा सूरजवंशी राजा करदे। उ'ऐ मंदर इक बारी रावण चोरी करियै लेई गेआ। ते जिसलै रावण मरी गेआ ते उ'ऐ मंदर विभीषण कोलू राम जी ने लेआनियै ते साउथ दे विच स्थापना कीती, जिसी रंगनाथ दा मंदर आखदे न। साउथ विच रंगनाथ मंदर, एह् सब तों प्राचीन मंदर ऐ। एह्दी पूजा सूरजवंशी राजे ने कीती, रंगनाथ भगवान। ओह्दा गै इक पार्ट वृंदावन ऐ, पर ओह्दा इ'यां कापी ऐ रंगनाथ दा मंदर, जित्थै सुन्ने दा खंभे आह्ला मंदर निं, पर ओह् कापी ऐ ओह्दी। असली मंदर जेह्ड़ा साउथ बिच ऐ, जिदी पूजा सूरजवंशी राजा करदे। ओह् भगवान ने स्थापना करी ऐ, राम भगवान ने स्थापना करी। साउथ दे विच बड़े-बड़े सुंदर मंदर न महाराज। जिन्नी भक्ति साउथ विच ऐ ना, इन्ने-इन्ने अच्छे मंदर, इक मंदरा च तुस सारी ध्याड़ी फिरदे रौह्गे, ओह् मंदर निं मुकदा। इन्ने-इन्ने अच्छे मंदर न। स्हेई मंदर दिक्खो ते साउथ दे विच। साढ़े उत्तर भारत च जेह्ड़े मंदर न, एह् दरअसल तोड़ी ताड़ी ओड़े दे न, एह् दोबारा बने दे न। पर जेह्ड़े साउथ च मंदर न, बड़े-बड़े अच्छे मंदर। सत्तें पुरियें च इक पुरी कांचीपुरी साउथ विच ऐ, बड़ी सुंदर पुरी ऐ, विष्णु कांची, कांची। आहा, दिक्खने आह्ली ऐ। एह् सत्त पुरियां मोक्ष देने आह्लियां। माया, मथुरा, अयोध्या, अवंतिका, कांची, जगन्नाथपुरी। आखदे उस्सै समें एह् अयोध्या नगरी, एह् सरजू नदी, एह् मंदर राजे इक्ष्वाकु ने बसाया अयोध्या नगरी। उस अयोध्या नगरी दे विच इक राजा हरिश्चंद्र होए, सत्यवादी राजा हरिश्चंद्र। अयोध्या दा राजा। सत्यवादी राजा हरिश्चंद्र जेह्ड़ा, उन्न अपने जीवन दे विच कदें झूठ नहीं बोलेआ। दो गै राजे होए जेह्ड़े जींदे स्वर्ग गे, नहीं ते जींदा बंदा कोई स्वर्ग नहीं गया। इक सत्यवादी राजा हरिचंद्र, इक धर्मराज युधिष्ठिर, ये दो राजे जींदे चली गए स्वर्ग। ते पंज भगत होए जेह्ड़े जींदे भगवान दे घर जंदे। कबीर जींदा गेआ, मीरा भगवान समाई, राम कृष्ण परमहंस काली माता दी मूर्ति च समाई। तुकाराम संत, तुकाराम संत महाराष्ट्र दे सत्संग करा दे हे, इ'यां बैठे दे, भगवान लैन आई गेआ गरुड़ लेइयै। तुकाराम ने, कलयुग दी गल्ल ऐ, तुकाराम ने संगत गी आखेआ, "भई आओ, जिन जिन मेरे कन्नै भगवान दे घर जाना।" लोकें सोचेआ, इ'यां बोली आ, उसी मान लब्भा, कोई बी त्यार नहीं होआ। फिर उन्नै आखेआ अपनी घर आह्ली गी, "भलिये लोके, तूं गै चल।" ओह् बी आखन लगी, "इ'यां बोली जांदा।" महाराज जी, बैठे दे तुकाराम भगवान दे घर चली गे, लोक दिखदे रेह्। स्टेज दे भगवान दे घर चली गे। एह् कलयुगी संत होए महाराज। इन्ना भजन है इ'नें लोकें दा। नारायण। बोलो श्री राम जय राम। बोलो शंकर भगवान। बोलो श्री सद्गुरुदेव भगवान की जय, श्री राधे गोपाल भगवान की जय। कत्तन वालड़िए माइये, चरखा राम नाम पिया बोल। कत्तन वालड़िए माइये, चरखा राम नाम पिया बोल। सारे ने मिट्ठी मिट्ठी ताली बजानी, मेरा साथ देना। ए कत्तन वालड़िए माइये, चरखा राम नाम पिया बोल। वालड़िए माइये, चरखा राम नाम पिया बोल। ए कत्तन वालड़िए माइये, चरखा राम नाम पिया बोल। कत्तन वालड़िए माइये, चरखा राम नाम पिया बोल। चरखा राम नाम पिया बोल, चरखा सीताराम बोल। चरखा राम नाम पिया बोल, चरखा सीताराम बोल। ए कत्तन वालड़िए माइये, चरखा राम नाम पिया बोल। कत्तन वालड़िए माइये, चरखा राम नाम पिया बोल। ए कत्तन वालड़िए माइये, चरखा राम नाम पिया बोल। कत्तन वालड़िए माइये, चरखा राम नाम पिया बोल। श्री राधे। ना मैं कत्तिया, ना मैं पिंजिया, ना मैं बनाए धागे। ना मैं कत्तिया, ना मैं पिंजिया, ना मैं बनाए धागे। ना मैं कत्तिया, ना मैं पिंजिया, ना मैं बनाए धागे। ना मैं कत्तिया, ना मैं पिंजिया, ना मैं बनाए धागे। धर्मराज दियां चिट्ठियां आइयां, धर्मराज दियां चिट्ठियां आइयां। जाना सब तो आगे, कत्तन वालड़िए माइये, चरखा राम नाम पिया बोल। वालड़िए माइये, चरखा राम नाम पिया बोल। कत्तन वालड़िए माइये, चरखा राम नाम पिया बोल। वालड़िए माइये, जय हो, हरि बोल। राम पिया बोल। श्री राधे। लोई। ना मैं कत्तेआ, ना मैं पिंजेआ, ना मैं बनाई लोई। ना मैं कत्तेआ, ना मैं पिंजेआ, ना मैं बनाई लोई। ना मैं कत्तेआ, ना मैं पिंजेआ, ना मैं बनाई लोई। एह् धर्मराज दियां चिट्ठियां आइयां, धर्मराज दियां चिट्ठियां आइयां, नाल ना जाना कोई। कत्तन वालड़िए माइये, चरखा राम नाम पिया बोल। वालड़िए माइये, चरखा राम नाम पिया बोल। कत्तन वालड़िए माइये, चरखा राम नाम पिया बोल। वालड़िए माइये, चरखा राम नाम पिया बोल। चरखा राम नाम पिया बोल, चरखा सीता राम बोल। चरखा राम नाम पिया बोल, चरखा सीता राम। ए कत्तन वालड़िए माइये, चरखा राम नाम पिया बोल। वालड़िए माइये, चरखा राम नाम पिया बोल। श्री राधे। जय हो। श्री राधे। श्री राधे। जय हो। ना मैं कत्तेआ, ना मैं पिंजेआ, ना मैं बनाया खेस। ना मैं कत्तेआ, ना मैं पिंजेआ, ना मैं बनाया खेस। ना मैं कत्तेआ, ना मैं पिंजेआ, ना मैं बनाया खेस। ना मैं कत्तेआ, ना मैं पिंजेआ, ना मैं बनाया खेस। धर्मराज दियां चिट्ठियां आइयां, धर्मराज दियां चिट्ठियां आइयां, जाना पेआ परदेस। कत्तन वालड़िए माइये, चरखा राम नाम पिया बोल। वालड़िए माइये, चरखा राम नाम पिया बोल। कत्तन वालड़िए माइये, चरखा राम नाम पिया बोल। वालड़िए माइये, चरखा राम नाम पिया बोल। चरखा राम नाम पिया बोल, चरखा सीता राम बोल। चरखा राम नाम पिया बोल, चरखा सीता राम बोल। चरखा राम नाम पिया बोल, चरखा सीता राम बोल। चरखा राम नाम पिया बोल, चरखा सीता राम। ए कत्तन वालड़िए माइये, चरखा राम नाम पिया बोल। वालड़िए माइये, चरखा राम नाम पिया बोल। ए कत्तन वालड़िए माइये, चरखा राम नाम पिया बोल। वालड़िए माइये, चरखा श्री राधे। जय हो। जय हो। हरि बोल। और क्या कहा, बड़े भाव नाल सुनो। ना मैं कत्तेआ, ना मैं पिंजेआ, ना मैं बनाया खद्दर। ना मैं कत्तेआ, ना मैं पिंजेआ, ना मैं बनाया खद्दर। ना मैं कत्तेआ, ना मैं पिंजेआ, ना मैं बनाया खद्दर। ना मैं कत्तेआ, ना मैं पिंजेआ, ना मैं बनाया खद्दर। धर्मराज दियां चिट्ठियां आइयां, धर्मराज दियां चिट्ठियां आइयां, धर्मराज दियां चिट्ठियां आइयां, धर्मराज दियां चिट्ठियां आइयां। रोंदा रह गया टब्बर। कत्तन वालड़िए माइये, चरखा राम नाम पिया बोल। वालड़िए माइये, चरखा राम नाम पिया बोल। कत्तन वालड़िए माइये, चरखा राम नाम पिया बोल। वालड़िए माइये, चरखा राम नाम पिया बोल। चरखा राम नाम पिया बोल, चरखा सीता राम बोल। चरखा राम नाम पिया बोल, चरखा सीता राम बोल। चरखा राम नाम पिया बोल, चरखा सीता सीता राम बोल। चरखा राम राम पिया बोल, चरखा सीता राम बोल। ए कत्तन वालड़िए माइये, चरखा राम नाम पिया बोल। वालड़िए माइये, चरखा राम राम पिया बोल। कत्तन वालड़िए माइये, चरखा राम नाम पिया बोल। वालड़िए माइये, चरखा राम राम पिया बोल। श्री राधे। जय हो। बोलो बाल कृष्ण लाल की जय। हरि ओम। तो इक समें राजे हरिचंद्र दी तारीफ जेह्ड़ी गुरु वशिष्ठ करै दे। अपने चेले दी तारीफ गुरु करै दा। इ'यां ब्राह्मणें दी सभा लग्गी दी ही, उस सभा बिच गुरु वशिष्ठ आखा दे हे, राजे बड़े होए, पर राजे हरिचंद्र जैसा कोई राजा नहीं। उस सभा बिच विश्वामित्र ऋषि बैठे दे। विश्वामित्र दी ते गुरु वशिष्ठ दी आपूं बिच्चें नहीं बनदी। विश्वामित्र ने सोचेआ, एह् अपने चेले दी तारीफ करा दा ऐ, मैं परीक्षा लैंग राजे हरिचंद्र दी, क्या ओह् सत्यवादी राजा ऐ? उद्धर देवतें दी सभा च गुरु बृहस्पति देवतें कन्नै तारीफ करा दे। अच्छे बंदे दी चर्चा देवलोक बिच भी होआ दी होंदी। एह् नहीं कि जेह्ड़ा अच्छा बंदा होंदा, ओह्दी देवतें दे लोक बिच भी तारीफ होआ दी होंदी। देव सभा दे बिच गुरु बृहस्पति इंद्र गी आखा दे, इंद्र, तुम ही राजा सुर्गा दा ऐ, पर धन्य है राजा हरिश्चंद्र, जेह्ड़ा सत्य दी खातर, ओह्दे जैसा सत्यवादी राजा कोई नहीं। देवतें दे मना च ईर्षा पैदा होई। जित्थूं सिद्धा ईर्षा ना, उत्थूं सिद्धा शांति है नहीं। ईर्षा इक बड़ा बड्डा कोढ़ ऐ। ईर्षा होंदा जलना, दुख करना। कलयुग बिच ते झुंडें दी झुंड लोक मिलदी ऐ, ईर्षालु लोक। ईर्षा इक कोढ़ ऐ। इक ते बाहर कोढ़ पेदा होवे ते ओह् ते लभदा। ईर्षा जेह्ड़ा, एह् बंदे गी अंदर कोढ़ पेदा। जियां बाहर कोढ़ पेदा होवे ते मक्खियां भिन भिन करदियां ते पाक बगदी, ईर्षा बंदे गी अंदर कोढ़ लग्गे दा ऐ, जेह्ड़ा बंदे दा हिरदा जलाई जा दा ऐ। ईर्षा करने आह्ला इंसान उजदा नहीं, बधदा नहीं, सड़दा भुजदा रौंह्दा। पर एह् बड़ी बड्डी बमारी ऐ, एह् जंदी है नहीं। देवतें कोल भी पुज्जी गेदी ऐ ईर्षा। एह्दा एड्डा बड्डा रूप ऐ कि देवतें कोल भी ईर्षा पुज्जी गेदी ऐ। इसी कोई कोई बिरला साधु जेह्ड़ा गुरु दे चरणें दी सेवा करने आह्ला ओह् ऐ, एह्दे कोल उप्पर उट्ठियै, नेईं ते एह् निं कुसै गी सोच। कोई बिरला साधु। देवतें दे मना च ईर्षा पैदा होई। इंद्र ने सोचेआ, "मैं सुर्गा दा राजा ते राजा हरिचंद्र धरती दा राजा, मेरे कोलू बद्ध प्रशंसा ते मेरे कोलू बद्ध तारीफ।" कुसा दी तारीफ सुनना नहीं होंदी, हां, नहीं सुनना होंदी। देवतें बी मना च प्रण पाई लेआ कि असें बी राजे हरिचंद्र दी परीक्षा लैनी। राजे हरिचंद्र गी धर्म उप्परा डगाना, झूठ बोलाना एह्दे। सारे देवता भी त्यार होई गे राजे हरिचंद्र गी धर्म छोड़ने पर मजबूर करने लेई। पर उ'नें देवतें सोचेआ कि कुदी आड़ लैचे, कुदी मदद लैचे। उ'नें आन विश्वामित्र गी चुनेआ। विश्वामित्र गी देवतें आखेआ कि विश्वामित्र, तू राजे हरिचंद्र दी परीक्षा लै, इसी कुसा चाल्ली धर्म उप्परा डगा। इदी हर जगह चर्चा होन लगी पेई ऐ, हर जगह तारीफ होन लगी पेई ऐ। कुसा चाल्ली इसी धर्म उप्परा डगा, अस तेरी देवता सारे मदद करगे। विश्वामित्र ने आखेआ, "मैं बी इ'यै चाहना।" कैली? "मैं बी चाहना कि गुरु वशिष्ठ अपने चेले दी तारीफ करा दा ऐ, मैं बी हरिचंद्र गी धर्म उप्परा डगाना चाहना।" विश्वामित्र गी मोड़ी बनाइयै ते देवतें भेजेआ, राजे दी परीक्षा लै। हुन सत्यवादी राजा हरिचंद्र अयोध्या दा राजा हा, पर एह् गल्ल जानदा हा कि एह् शरीर कर्म करने लेई थ्होए दा, इस शरीर गी जिन्ना मर्जी सांभी सांभी रखगे, इक दिन एह् शरीर जाना गै जाना। ते जिन्ना चिर इस शरीर बिच साह है ना, इन्ने अच्छे कम्म करियै जाओ, इन्ने अच्छे कम्म करियै जाओ कि जाने दे बाद च भी दुनिया चेता रखे। एह् जेह्ड़ा थुआड़े कोल शरीर है ना, एह् रौह्ना नहीं है। चलो, इक अज्ज जा दा, 10 सालें बाद थुआड़ा भी नंबर लग्गी जाना। इत्थै कौन र'वा दा? पर जिन्ना चिर एह् शरीर ऐ, इन्ने सोह्ने कर्म करो, इन्ने सोह्ने कर्म कि तुस दुनिया चों कदें जाओ गै नहीं। दुनिया तुसें याद करदी र'वै। बड़ा सांभी सांभी रक्खने आं, फिर बिगड़ा दा ऐ। महाराज जी, उस्सै समें विश्वामित्र ने देवतें गी भेजेआ ते विश्वामित्र अयोध्या नगरी च राजे हरिचंद्र दी परीक्षा लैन आए। बुड्ढे जे साधु दा रूप बनाया, ब्राह्मण दा। ते राजे हरिचंद्र दी नगरी च आइयै राजे गी कुसै ने सेवादारें सनाया, "महाराज, थुआड़ी ड्योढ़ी पर कोई ब्राह्मण ऐ खड़ोते दा।" राजा ब्राह्मण दा नां सुनियै नंगे पैरें दौड़ी, ब्राह्मण दा नां सुनियै, हालांकि चक्रवर्ती राजा। साधु ब्राह्मण दी सेवा करने आह्ला इंसान दिनों दिन तरक्की करदा, महाराज। राजा नंगे पैरें दौड़ा पेई गेआ, जाइयै ते उस ब्राह्मण गी साष्टांग प्रणाम कीती, उस ब्राह्मण दे पैर धोते, पकरमा लेई, हत्थ जोड़ियै ब्राह्मण अग्गें प्रार्थना कीती, "हे ब्राह्मण देवता, जे मेरे आने च कोई देर होई गेई ते मिगी माफी देई दे।" हुन ओह् ब्राह्मण नहीं ऐ, ओह् विश्वामित्र, देवतें भेजे दा हा राजे गी धर्म परा डगाने लेई। राजा पुछदा, "ब्राह्मण देवता, दस्सो, मैं थुआड़ी केह् सेवा करां?" ते उस्सा समें राजे विश्वामित्र ने आखेआ, "राजन, मैं तेरे कोल कुछ मंगन आया, देगा? ना ते नहीं करगा?" आखदा, "महाराज, एह् जो कुछ है ना, एह् राज पाठ, खजाना, जो कुछ है, सब ब्राह्मणें दा, मेरा कुछ नहीं। मी ते ब्राह्मणें दा इक दास हां, उन्नै आखेआ, "राजा, दिक्खी लै, सुनेआ तूं झूठ है निं बोलदा ऐ। सुनेआ ऐ कि तूं झूठ है निं बोलदा, अपनी बाणी दा पैह्‌रा देआं, बाणी कन्नै जंदी ऐ, शरीर कन्नै निं जंदा। शरीर कन्नै निं जंदा, बाणी कन्नै जंदा।" राजा, सब कुछ ब्राह्मणें दा? आखन लगा, "महाराज, ब्राह्मणें दा।" उन्नै आखेआ, "फिर एह् राजपाठ मिगी देई ओड़।" राजे ने इक बारी भी ना नहीं कीती, सारा राजपाठ उस ब्राह्मण गी देई ओड़ेआ। जिसलै दान करी ओड़ेआ ब्राह्मण गी, हून राजा होई गेआ कंगाल। ओह् सब कुछ, राजपाठ जो कुछ है, खजाना, मंत्री, वजीर, जो कुछ, प्रजा, सब विश्वामित्र दी होई गेई। विश्वामित्र ने आखेआ, "राजा, हून इक कम्म कर, राजपाठ ते तू मिगी देई ओड़ेआ, हून इ'यां कर, मेरे राज बिचों बाहर होई जा। दान दित्ती दी चीजा उप्पर अधिकार करने आह्ला बंदा नरका गी जंदा। जेह्ड़ी चीज दान करी ओड़ो, उसी दोबारा अपना आखना नरक जाने दी त्यारी। जेह्ड़ी चीज दान करी ओड़ी, उसी उस्सै मौके भुल्ली जाना।" सुना दे हो? दान करियै जेह्ड़ा बंदा चीजा उप्पर अधिकार करदा, ओह् नरक दा अधिकारी ऐ। राजा, तू दान करी ओड़ेआ, हून इस राजपाठ मेरा, निकल इत्थूं बाहर। राजा अपनी रानी कोल गेआ, आखन लगा, "रानी, मैं ब्राह्मण गी सब कुछ दान करी ओड़ेआ।" ते दिक्खो रानी की लेई ही। रानी भी आखा दी, "महाराज जी, तुसें खरा कीता।" रानी ने कोई लड़ाई थोड़े पाई। रानी आखा दी, "महाराज, तुसें खरा कीता, सब कुछ दान करी ओड़ेआ। चलो, हून बेहियै कुतै मालक दा भजन ते करगे।" सब कुछ देई ओड़ेआ ते रानी ने भी ओह्दा सहयोग कीता कि चलो, हून मालक दा भजन करगे बेह्ले होइयै। होर कोई जनानी होंदी ते लड़ाई पाई ओड़दी। इत्थै बंदा जनानी गी पुच्छे बगैर कोई गौ बेची ओड़े ना, जनानी गी पुच्छे बगैर, ते सामी ओह् मुंगली जेह्ड़े नेईं चलने आह्ली ऐ। दस्सां मैं। पर धन्न ऐ राजा जिन्न सब कुछ दान करी ओड़ेआ ते रानी आखा दी खरा कीता। चलो हून मालक दा भजन करगे। भजन उस घरा च गै होंदा ऐ जित्थै जनानी बंदे दी सलाह होऐ। सच में आखां, उस घरा च स्हेई भजन होंदा ऐ। जित्थै जनानी बंदे दा टिबड़ा मिले दा होऐ, उत्थै भजन बी होंदा, उत्थै सत्संग बी होंदे, उत्थै कीर्तन बी होंदे, उत्थै पूजा पाठ बी होंदी। ते जित्थै टिबड़े नेईं मिले दे होन, उत्थै महाराज जी अच्छा कर्म होई गै निं सकदा। जे बंदे दा मन करग सत्संग कराने गी ते जनानी ने कला पाई ओड़नी, जे जनानी दा मन करग ते बंदे ने कला पाई ओड़नी। पैह्ले टिबड़े मेली लै करो। स्हेई टिबड़े गै निं मिले दे साढ़े, तां साढ़े घरें अच्छे कम्म नेईं होआ दे। जिंदे टिबड़े स्हेई मिले दे, उंदे घरें गै अच्छे कम्म होंदे। जि'यां ओह् पठानकोट पिच्छे जेही इक बंदा आखन लगा, "महाराज, चरण पाने न।" में आखेआ, "चलो, पागे।" मी केह् पता कि इंदे दौनें जियें दी हैनी बनदी ऐ, मी ते पता गै नेईं। ते ओह् दोए आपूं बिच्चें इ'यां टक्करे हे कि जे तेरी बनदी गै नेईं ते तूं चरण कैह्दे पुआने? चाह् पानी ते जनानी ने बनानी ही, तेरी मनोंदी निं घर ते तूं कैह्दे लेई लेई गेआ? ओह् लेई ते गेआ बचारा घर, अंदर बेही, जि'यां बैठे जनानी लगी घुरी घुरी दिक्खन, लगी घुरी घुरी दिक्खन, महाराज, तरैखियां कड्ढे ते मिगी डर लग्गे भई इत्थै भई कम्म कोई खराब ऐ। ते बंदा आखन लगा, "हे महाराज जी, मी इस करियै चरण पुआ दा कि साढ़ी दौनें जियें दी बनदी ऐ नी, इन्नी गै गल्ल आखी। ते जनानी ने मुंगली फड़ी ते साढ़े सामने दै बजेआ घोल, महाराज जी, पूरा म्हल्ला कट्ठा होई गेआ, साढ़ा पता नहीं लग्गा कुद्धरै नट्ठे आए। में आखेआ, "नट्ठने आह्ली गल्ल करो।" पूरी गली कट्ठी करी लेई, सिर्फ इन्नी गै गल्ल उन्नै आखी, "महाराज, साढ़े दौनें जियें दी बनदी ऐ नी, नजर मारो।" बस इन्नी गै गल्ल आखी। जनानी पेई गेई टुट्टियै ते मारी मारी थूई सुट्टेआ बंदे गी। पर उ'आं लोकें दिक्खेआ, अस नट्ठी। में आखेआ, "कुतै साढ़ा नंबर निं चढ़ी पवै।" उत्थै दस्सो कि'यां सत्संग होग ते कि'यां पूजा पाठ होग। इस करियै टिबड़े मेला करो पैह्लें। में सना दा हा कि रानी आखा दी, "खरा कीता तुसें महाराज, सब कुछ दान करी ओड़ेआ, चलो हुन भगवान दा भजन करने।" इन्ने चिरे च विश्वामित्र आई आखला, "राजा, देर निं ला, एह् दान करी ओड़े दा ऐ, हुन इस नगरी दा पानी बी पीगा ते नरका ही जागा, जल्दी बाहर निकल इत्थूं, क्योंकि तू दान करी ओड़े दा ऐ, क्योंकि देवतें भेजे दा।" ते राजा भला नमुक्करदा कि नेईं नमुक्करदा? राजा सच्च गी सोड़दा कि नेईं सोड़दा? राजे ने उस्सै मौके अपनी रानी लेई, अपना पुत्तर लेआ, साल दा। ते महाराज जी, ओह् रानी जेह्ड़ी कदें मैह्लें चों बाहर नहीं निकली, ओह् पुत्तर जिन्न कदें मैह्लें चों बाहर झांकी नहीं दिक्खे दा, अज्ज विश्वामित्र ने नंगे पैरें तिन्ने ही घरा कड्ढेआ। "चलो बाहर होई जाओ मेरे देश च, जित्थूं सिद्धा मेरी सीमा लगदी ऐ उत्थे तुसें पानी भी नहीं पीना, क्योंकि दान करी ओड़े दा तुसें।" दान कीती दी चीजा गी दोबारा अपनी आखना नरक जंदा ऐ। "जित्थूं सिद्धा मेरी सीमा, उत्थूं तू पानी भी नहीं पी सकदा।" महाराज जी, सत्यवादी राजा हरिचंद्र अपनी रानी गी लिए, अपने पुत्र गी लिए चली पेआ अयोध्या च नंगे पैरें, राजें आह्ले कपड़े भी खलाई ले, इक धोती लक्क दित्ती लाने गी। जियां अयोध्या च बाहर निकलेआ राजा ते रानी, सारी प्रजा राजे दे पिच्छे चली पेई। सारी प्रजा गै राजे दे पिच्छे चली पेई। जित्थे राजा, उत्थे अस ओह्दे पिच्छे टुरे दा महाराज। जिसले राजे दे पिच्छे प्रजा चली पेई, विश्वामित्र ने फिर डांटेआ राजे गी। उन्नै आखेआ, "राजा, एह् मोह छोड़, एह् प्रजा मेरी होई गेई ऐ हून। एह् प्रजा मेरी ऐ, तू दान करी ओड़ी दी ऐ। प्रजा दा मोह छोड़ ते इत्थूं निकल इत्थूं।" राजा हरिचंद्र जा दा नंगे पैरें, उस मौके विश्वामित्र ने सूरज भगवान गी याद कीता, क्योंकि देवते ओह्दा साथ करा दे। विश्वामित्र ने सूरज नारायण गी आखेआ, "सूरज नारायण गी इन्ना तप, इन्ना तप, इन्नी धुप्प कड्ढ, इन्नी धुप्प कड्ढ के राजे दे पैर पकोई जान, सड़ी जान।" राजा धर्म सुनी। महाराज जी, कड़ाके दी धुप्प, इयां सूरज तपेआ जियां 12 सूरज कट्ठे तपदे। नंगे पैरें राजा, नंगे पैरें रानी, नंगे पैरें ओह्दा पुत्र। कड़ाके दी धुप्प, ना कोई रुट्टी ते ना कोई पानी। देवते भी कन्नै लग्गी गेदे हे। पैर सड़ा दे, राजा जा दा, बच्चा रोआ दा। 13-14 साल दा बच्चा रोआ दा, आखा दा, "मां, मिगी भुक्ख लग्गी दी।" मां दी अक्खियें च छम छम अत्थरू बगे, क्योंकि कोल कुछ नहीं है। "पिता, मिगी भुक्ख ऐ लग्गी दी।" राजा हरिचंद्र दी अक्खियें चों छम-छम पानी बगेआ, रोया। राजा आखा दा, "बच्चू, इस मौके में तुगी कुछ नहीं देई सकदा।" हालांकि पुत्तर केह् होंदा? पुत्तर कोलू, पुत्तर पिता दी आत्मा होंदा। बच्चा भुक्खे दे रुट्टी मंगा दा, मां प्यो मजबूर न, देने गी कुछ नहीं है। राजे हरिचंद्र दी अक्खीं चों अत्थरू बगे। सुख दिक्खे दे हे महाराज जी, राजा हा, सुखें उप्परा दुख आई गे यकदम। ओह् बी दुख नहीं आए, दुखें दा प्हाड़ गै पेई गे। राजा आखा दा, "बच्चू, इस मौके में तुगी कुछ नहीं देई सकदा, थोड़ा सबर कर बेटा।" पैर सड़ी गे न, बच्चे गी चुक्केआ, कनाड़े चाढ़ी दिया। चलन नहीं होआ दा, धुप्प कड़ाके दी ऐ, पैर सड़ा दे न, अपना बच्चा चुक्केआ, मूंढे पर धरी लेआ। ओह् रानी जेह्ड़ी कदें मैह्लें चों बाहर नहीं निकली, चलदे-चलदे 7 दिन बीती गे पैदल, मेरी नगरी चों बाहर होई आ। हून जेह्ड़ी कांसी नगरी ही ना, इत्थै कुसा दा राज नहीं ही, क्योंकि एह् शिव भूमि ऐ, इत्थै शिव जी गै राजा। कांसी नगरी जेह्ड़ी, एह् राजे हरिचंद्र दे राज कोलू बाहर ऐ। तो राजे ने सोचेआ, "चलो कांसी जन्ना, उत्थै मजदूरी करना ते बच्चे पालना।" समां बड़ा बलवान ऐ महाराज। एह् जेह्ड़ा समां ना, समां, समें ने पता नहीं कुसी भखारी बनाई ओड़ना, कुसी केह् बनाई ओड़ना महाराज। समें अग्गें पेश नहीं जंदे। समें ने पता नहीं कोह्दे अत्थरू बगाई ओड़ना, कुसी स्हाई ओड़ना। 7 दिन होई गे भुक्खे चलदे। सतमें दिन राजा हरिचंद्र इक पेड़ दे ख'ल्ल अपने पुत्तर गी ते पत्नी गी लेइयै छामां बैठे दा ऐ, पैर सड़ी गे। बच्चा बार-बार आखा दा, "मां, मिगी भुक्ख लग्गी दी ऐ।" मां आखदी ऐ, राजे हरिचंद्र दी रानी आखदी ऐ, "राजा, जे बच्चा भुक्खा मरी गेआ।" पर राजे दी अक्खियें चों अत्थरू बगदे न, क्योंकि पुत्तर तड़फा दा ऐ भुक्खे दा। भुक्खे दे आपूं बी हैन राजा रानी, पर सज्जनो, बंदा अपना दुख सैह्न करी लैंदा, पर बंदे कोलू बच्चें दा दुख सैह्न नहीं होंदा। सच में आखना, अपना दुख बंदा सैह्न करी लैग, लेकिन बच्चे दुखी होन ते बंदे कोलू ओह् सैह्न नहीं होंदा। उस्सै समें विश्वामित्र आइये, राजा इक पेड़ दे ख'ल्ल बैठे दा ऐ, अपने पुत्तरा गी ते रानी गी लेइयै। विश्वामित्र आइये आखन लगे, "राजा, अजें बी धर्म छोड़ी ओड़, नेईं ते तेरा पुत्तर भुक्खा मरी जाना।" 12-13 साल दा बच्चा बेहोश पेदा ऐ। विश्वामित्र आखा दा, "राजा, धर्म छोड़ी ओड़, नेईं ते बच्चा गेआ ही तेरा।" ते राज वापस लेई लै। सत्यवादी राजा हरिचंद्र आखा दा, "मैं धर्म को नहीं छोड़ सकता, मैं धर्म को नहीं छोड़ सकता।" उन्नै आखेआ, "नेईं छोड़गा ते फिर तेरी मर्जी, पर मेरी नगरी चों बाहर होई जा, ना तुगी पानी मिलना, ना तुगी रुट्टी मिलनी। छोड़ धर्म," आखन लगा। फिर बच्चा चुकदा मूंढे उप्पर, रानी गी कन्नै लैंदा, चली पौंदा पैदल। उस्सा मौके विश्वामित्र ने इंद्र भगवान गी आखेआ, इंद्र देवता गी इन्नी जोरे दी बरखा ब'रा, ऐना दे गोले सुट्ट, इन्नी ठंड करी दे कि पाले कोलू डरदे, ठंडा कोलू डरदे, एह् राजा अपना धर्म छोड़ी ओड़े। पैह्ले तपस, देवते बी परीक्षा लै दे हे। महाराज जी, मूसलाधार बरखा शुरू होई गेई, ठंडी सीत लैह्र, 1 लक्ख धोती लग्गी। बच्चा कनाड़े चुक्के दा भुक्खा, अज्ज 14वां दिन ऐ। ऐना दे गोले पवा दे, राजा अपने बच्चे गी लेइयै, रानी गी लेइयै इक पेड़ दे ख'ल्ल बौंह्दा ऐ। बच्चा बार-बार आखदा, "मां, मिगी भुक्ख ऐ लग्गी दी।" मां आखदी, "बच्चू, तुगी कुत्थूं देआं में रुट्टी, कुत्थूं देआं?" छम-छम रोंदी ऐ मां। जिस मां दा बच्चा भुक्खा तड़फा दा होवे, ओह् मां रोग निं ऐ? मां आखदी, "बच्चू, सबर कर, तेरे पिता कोल इस मौके कुछ नहीं रेहा।" रानी राजे गी आखदी, "राजा, छोड़ी ओड़ धर्म, कुतै बच्चा मरी नहीं जाए।" राजा उसलै परमात्मा गी आखदा, "परमात्मा, केह्ड़ी परीक्षा लै दा?" फिर विश्वामित्र आई जंदा ऐ, आखदा, "राजा, अजे भी टैम ही, धर्म छोड़ी ओड़, अपना राज वापस लेई लै, नहीं ते तेरा बच्चा गया ही।" राजा हरिचंद्र आखा दा, "मैं धर्म को नहीं छोड़ सकता, क्योंकि धर्म इंसान के साथ जाता है। शरीर कन्नै नहीं जंदा, बंदे दा धर्म, बंदे दी जुबान बंदे दे कन्नै जंदी है।" उस्सा मौके राजा हरिचंद्र अपनी रानी गी ते बच्चे गी उस पेड़ ख'ल्ल छोड़ियै रानी गी आखदा, "रानी, तू बच्चे दा ख्याल रक्खेआं, थोड़ी दूर कांसी रेही ऐ, मैं कुछ मंगियै बच्चे गी देंग।" राजा कांसी च जंदा ऐ, लोकें गी आखदा गली गली। राजा कांसी जाइयै लोकें गी आखदा, "लोको, मेरा बच्चा भुक्खा मरा दा ऐ, मिगी दो रुट्टियां देई ओड़ो।" महाराज, विश्वामित्र दे डर कन्नै हर कोई दरवाजा अपना बंद करी लैंदा। विश्वामित्र ने आखेआ, "खबरदार, इसी कुसै ने रुट्टी दित्ती।" ते मां बच्चे गी दलासे देआ दी ऐ, "तेरा पिता मंगन गेदा, आपे लेइयै औंदा, मैं तुगी खलानी ऐ।" ओह् हीखी लग्गी दी ऐ कि अज्ज पिता ने कुछ मंगियै लेआनना ऐ, मैं बच्चे गी खलांग। लेकिन राजा हरिचंद्र गी कोई भिक्षा नहीं देआ। विश्वामित्र ने मना करी ओड़े दा कि इसी कोई भिक्षा नहीं देनी। दिक्खो महाराज जी, दुख लोक आखदे, दुख हरिचंद्र गी पुच्छो। नां उं'दे अमर होंदे जेह्ड़े समाज लेई कुछ करियै जंदे। राजा हरिचंद्र वापस औंदा ऐ, रानी पुछदी ऐ, बेचारा चुप करियै बेही जंदा। रानी पुछदी ऐ, "महाराज जी, कुछ लेआंदा?" राजा छम छम रोंदा, छम छम रोंदा, अपने पुत्तरा गी चुक्कियै गले लांदा, बच्चे गी। 13 साल दा बच्चा जिसी गले लाइयै रोंदा, आखदा, "बच्चू, अज्ज इन्ने माड़े दिन आई गे न कि मंगे दे भी कोई टुकड़ा तली पर नहीं धरा।" कदे ओह् राजा हा जेह्दे घर हजारां लोक रुट्टी खंदे हे। फिर चुकदा बच्चा, रानी गी लैंदा, चली पौंदा कांसी नगरी दे विच। जिसलै कांसी नगरी च पुजदा ना राजा, ते विश्वामित्र आंदा, आखदा, "राजा, दान ते तू दित्ता, पर अजे दक्षिणा ते तू दित्ती गै नहीं, अजे दक्षिणा ते बाकी ऐ। ते जे दान दे कन्नै दक्षिणा नहीं होवे, ते दान निष्फल होई जंदा। राजा, मेरी दक्षिणा पूरी कर।" उसी बेचारे गी रुट्टी खाने गी नहीं। ते विश्वामित्र पिच्छे लग्गे। राजा हरिचंद्र आखदा, "महाराज जी, केह् दक्षिणा ऐ थुआढ़ी?" आखदा, "1000 सुन्ने दी मोहर दक्षिणा, 1000 सुन्ने दी मोहर दक्षिणा दे, ते नेईं ते अपना राज सांभी लै।" राजा, जल्दी कर, देर निं ला, बच्चा बेहोश पेदा ऐ। उस्सा मौके सत्यवादी राजा हरिचंद्र उस ब्राह्मण दी दक्षिणा मकाने लेई सत्यवादी राजा हरिचंद्र ने कांसी दे विच ढंडोरा फराया, "लोको, जिन्न मेरा पुत्तर मुल्लें खरीदना, खरीदी लैओ, मैं अपना भुक्खा बच्चा बेचना चाहना और इस ब्राह्मण दी दक्षिणा मकाना।" बच्चे बेचना, खरे किन्ना मजबूर है जिन्न पुत्तर बेची ओड़ेआ। ब्राह्मण दी दक्षिणा मकाने लेई पुत्तर बेची ओड़ेआ। किन्ना पत्थर दिल होग। महाराज जी, समां बंदे गी पत्थर बनाई ओड़दा, सच में आखां। एह् जेह्ड़ा समां ना, बंदे गी पत्थर बनाई ओड़दा। दुख दिक्खी दिक्खी, दिक्खी दिक्खी, दिक्खी दिक्खी बंदा इन्ना निग्गर होई जंदा ऐ, इन्ना निग्गर होई जंदा ऐ, ते बंदा सोचदा, हून पेश गै निं जाए ते बंदा करग केह्? उस्सा समें अपना भुक्खा बच्चा मुल्लें बेची ओड़ेआ। दक्षिणा फिर भी पूरी नहीं होई। जिसलै दक्षिणा फिर भी पूरी नहीं होई, उस्सा मौके विश्वामित्र ने आखेआ, "राजा, दक्षिणा पूरी कर, ते नेईं ते धर्म छोड़।" उस मौके कोल रानी बैठी दी ही। उसलै रानी ने गल्ल आखी, "महाराज जी, धर्म नहीं छोड़ियो।" ब्राह्मण गी गल्ल आखेआ, "हे राजा, मिगी भी बेची ओड़, तू अपना धर्म नभा ते मिगी बेची ओड़। जद मेरा पुत्तर गै नहीं रेहा ते मिगी केह् करना, तुस मिगी बेची ओड़ो, पर अपना धर्म नभाओ।" जनानी बेचन होंदी। उस्सा मौके राजे हरिचंद्र ने फिर लोकें आखेआ, "लोको, मैं अपनी पत्नी बेचना चाहना, अपनी रानी गी बेचना चाहना, कोई जना मुल्लें खरीदी लैओ, मैं इस ब्राह्मण दी दक्षिणा मकानी।" राजे हरिचंद्र ने अपनी पत्नी बेची ओड़ी। धन्य है राजा हरिचंद्र। 13 साल दा पुत्तर बेचेआ, अपनी रानी बेची ओड़ी, पतिव्रता स्त्री, धर्म गी नभाने वास्ते। धन्य है सनातन धर्म महाराज। सनातन धर्म वंदनीय है महाराज। सनातन धर्म पूजनीय है। सनातन धर्म दी कोई तारीफ नहीं कीती जंदी महाराज। रानी बेची ओड़ी। उस ब्राह्मण ने रानी गी भी खरीदी लिया, पुत्तरा गी भी खरीदी लिया, दक्षिणा फिर पूरी नहीं होई। जिसलै फिर पूरी नहीं होई, ब्राह्मण ने आखेआ, "रानी ते खरीदी लेई, पुत्तर ते खरीदी लिया।" देवता भी सारे उसलै राजे कोलू धर्म छड़ाना चांहदे। एह् जेह्ड़ा बंदा सच्च पर चलदा ऐ, भगवान दे नां च चलदा, उसी की दुख मिलदे न? ओह् दुख थोड़े होंदे न, ओह् ओह्दी परीक्षा होंदी ऐ। देवता भी चैक करा दे होंदे न कि इन्नू मेरे कोलू उप्परें जाना ऐ, साढ़े कोलू उप्पर जाना ऐ, भगवान दा घर देवतें कोलू उप्पर ऐ, इन्न सानू लंघियै अग्गें जाना ऐ। चैक करी लैचे भला साढ़े कोलू उप्परें बंदा है कि नेईं ऐ, तां ओह्दी परीक्षा होआ दी होंदी ऐ। ओह् दुख निं होंदे, ओह्दी परीक्षा होआ दी होंदी ऐ। ऐसा ते निं ऐ मत सपारसी उप्पर जा दा होऐ, फिर ओह् परीक्षा लैंदे न उस इंसान दी। परीक्षा देने लेई बड़ा कष्ट सहन करने पौंदा महाराज, बड़ा कष्ट सहन करना पौंदा। लेकिन ओह् अमर होई जंदा ओह् बंदा। जिन्ने बी महापुरुष संत होए न, किन्नी किन्नी कठिन परीक्षा देइयै गे न ओह्। तां अज्ज उं'दे जयकारे बलोए दे, तां उं'दे नां दी जय जयकार होआ दी। उस्सै मौके ब्राह्मण आइयै आखन लगा, "राजन, दक्षिणा ते अजें बी पूरी नहीं होई, दक्षिणा पूरी कर।" जिसलै आखेआ, "दक्षिणा पूरी कर, अजें बी नहीं पूरी होई," उस मौके सत्यवादी राजा हरिचंद्र केह् आखदा, लोकें गी आखदा, "लोको, अज्ज सत्यवादी राजा हरिचंद्र अपने आप गी बेचना चांह्दा। कोई जना अज्ज राजे गी मुल्ले खरीदी लैओ, बद्ध पैसे देइयै। जेह्ड़ा बद्ध पैसे देग," राजे ने अपनी बोली लाई ओड़ी महाराज जी, "जेह्ड़ा बद्ध पैसे देग, क्योंकि मैं ब्राह्मण दी दक्षिणा मकानी ऐ, बद्ध पैसे जेह्ड़ा देग, ओह् राजे हरिचंद्र गी मुल्ले खरीदी लैग।" जिसलै अपनी बोली लाई ना, ते महाराज जी, उत्थे इक डूम आया, डूम, जेह्दे शरीर च दुर्गंध आवा दी, शरीर दे विचों मुश्क आवा दी, मुर्दे फूकी फूकियै ओह्दे शरीर च दुर्गंध आवा दी। ओह् डूम आया, डूम आखन लगा, "राजा, मी सब तो बद्ध पैसे दे।" जेह्दे शरीर च मुश्क आवा दी ऐ, दुर्गंध आवा दी ऐ, ओह् सत्यवादी राजा हरिचंद्र, जेह्ड़ा पूरी पृथ्वी दा राजा हा, अज्ज इक डूम दे हत्थें मुल्ले खरीदेआ जा दा ऐ। मुश्क आवा दी उस डूम चों, उन्न पैसे दित्ते, राजे हरिचंद्र गी मुल्ले खरीदी लेआ महाराज। जिसलै मुल्ले खरीदी लेआ, उस डूम ने आखेआ, "राजा, चल अग्गें हो, हुन तू मेरा होई गेआ। मैं तुगी मुल्ले खरीदेआ, पैसें कन्नै खरीदेआ।" ब्राह्मण ने रानी गी लेई गेआ, धरीक दे बच्चे गी लेई गेआ, डूम राजे हरिचंद्र गी लेई गेआ। आखला, "तू मिगी मुल्ले खरीदेआ, जिन्ने धोड़ी पैसा वापस नहीं होग, चल शमशान घाट दे विच मुर्दे फूक, जेह्ड़ा भी मुर्दा फूकन आवे, 1 टका लैना ते कफन चुक्कना।" अज्ज भी हरिचंद्र घाट ऐ कांसी दे विच, इस मौके भी। उत्थे रोज मुर्दे जलाए जंदे, उत्थे चिखा खु'ल्ली नहीं होंदी। राजे हरिचंद्र घाट अज्ज भी है, जित्थे रोज मुर्दे फूके जंदे न। उस शमशान घाट दे विच राजे हरिचंद्र गी नौकर खलैरी ओड़ेआ लाशां फूकने वास्ते। पर धर्म नहीं छोड़ेआ, टस दा मस नहीं होया। महाराज जी, अस थोड़े-थोड़े सुखें दी खातर झूठे बोली आ दे आं, झूठ बोली आ दे आं, झूठ बोली आ दे आं। उस झूठ ने जमदूतें दे त्रप्पड़ सानू मरवाने। थोड़े-थोड़े सुखें दी खातर ओह् सड़े नरक कट्ठे करा दे आं अस। ओह् नरक ऐ कट्ठा होआ दा साढ़े कोल। राजे ने सोचेआ, मरना इक दिन ऐ, पर ऐसा मरना मरंग कि दुनिया जब तक रौह्ग, राजे हरिचंद्र दा गुण गांदी रौह्ग। मरना ते हर कुसै ने, कुसै कन्नै लग्गे दा, हर कुसै कन्नै मरना। जिस दिन जम्मेआ बंदा, उस दिन गै मरना ओह्दे कन्नै जुड़ी गेआ। एह्दे कोल कुत्थै बचना ऐ महाराज? पर ऐसी करनी करो, ऐसी करनी करो। उस्सै समें जिसलै शमशान घाट च ओह् डूम लेई जंदा ऐ, ते शमशान घाट च खलैरदा, आखदा, "इत्थै तेरा कम्म ऐ मुर्दे फूकने ते कफन चुक्कना ते 1 टका लैना।" हाय, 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 ओह् राजा हरिचंद्र, दाढ़ी चढ़ी गेई ऐ, धोती फटी गेई ऐ, शरीर उप्पर मुर्दे दा धुआं जम्मे दा ऐ। मुर्दे फूकी फूकियै शरीर उप्पर मैला कचैला शरीर होई गेआ। लेकिन शमशान घाट बिच भी राजा हरिचंद्र शंकर भगवान दी पूजा करदा। पूजा नहीं छोड़ी, पूजा नहीं छोड़ी। कुसा कुसा समें जिसलै अपने पुत्रा दी याद आंदी ऐ, अपनी पत्नी दी याद आंदी ऐ, राजा अद्धी राती छम छम रोंदा ऐ। पर बेचारे दा कु'न रोना सुने, कु'न रोना सुने? आखर बच्चा, पत्नी ही याद ते औंदी ऐ ना, बंदा हा। जिसलै बच्चे दी याद औंदी, जनानी दी याद औंदी, छम छम रोंदा शमशान घाट। क्या आखदा, भोले बाबा, हे भगवान, मेरी पत्नी दी लाज रक्खेआ, मेरे भुक्खे बच्चे गी रुट्टी देई दे, क्योंकि मैं भुक्खा बच्चा बेचे दा ऐ, मेरे बच्चे गी रुट्टी देई दे। छम छम रोंदा। उद्धरा जिसी रानी जिन्न खरीदे दा ऐ, ओह् रानी जेह्ड़ी कदें मैह्लें च नेईं ही निकली, अज्ज उस रानी गी ओह् ब्राह्मण इन्ना कम्म लैंदा, इन्ना कम्म लैंदा, टोकरे दी टोकरे जूठे भांडे अग्गें धरी ओड़दा, "चल मांज।" बेचारी गी भांडे मांजने दी जाच नहीं औंदी रानी गी, सोटे सुट्टदा पिट्ठी दे विच। ओह्दे बच्चे गी सवेरे भेजदा जंगल दे विच, 13 साल दा बच्चा, "जा फुल्ल लेई आ, फल लेई आ।" बक्खरे बक्खरे होई गे न तिन्ने, इक दूए गी मिलन नहीं होआ दा। रानी गी बच्चे गी याद औंदी ऐ मिलने दी, रानी रोंदी ऐ। जे कम्म शैल नहीं करदी ते पिट्ठी च सोटे सुट्टदा रानी। बेचारी 9 बजे, 10 बजे, मेरा बच्चा नहीं आया। मां राती के दोए मां पुत्तर मिलदे हे, 12 बजी गे राती, मेरा बच्चा नहीं आया। कुसा ने सनाया, "रानी, तेरा बच्चा ते मरी गेआ, तेरा बच्चा ते जंगलें च मरे दा पेदा ऐ।" जिसलै मां गी पता लगा, मेरा बच्चा मरी गेआ, लोकें गी आखदी, "चलो मेरे कोल, मेरा पुत्तर तुप्पियै, मेरा बच्चा मरी गेआ, मेरे कन्नै चलो जंगलें च, मेरा पुत्तर तुप्पी आओ, मी ओह्दा संस्कार करी आओ।" बेचारी आखदी, "कोई जना मेरे पति गी सनेहा भेजो, नहीं पता कि मेरा पति भी बिकी गेआ ऐ।" इन्ना नहीं बेचारी गी पता। "कोई जना मेरे पति गी सनेहा भेजो, तेरा पुत्तर मरी गेआ भुक्खा।" लोकें गी दरवाजे पर जंदी ऐ, "मेरा बच्चा मरी गेआ, चलो।" कोई नहीं जंदा। विश्वामित्र ने मना करी ओड़ेआ, कोई नहीं जा। जिस मां दा बच्चा मरे दा होए, ओह्दा क्या होगा? बेचारी सोचदी, जे दिन चढ़ी गेआ ते इ'नें लोकें मिगी फिर कम्म लाई लैना ऐ। मैं राती बच्चा तुप्पी आनी आं। कल्ली गै जंदी ऐ जंगलें च, फट्टी दी साड़ी लग्गी दी ऐ। ओह् रानी जेह्ड़ी कदें मैह्लें च बाहर नहीं निकली, अज्ज साड़ी गी सुराख होए दे ने। साड़ी कु'न लेई देनी ही? पति ने लेई देनी ही, पति आपूं बिकी गेदा। साड़ी ते ओह्दे घर आह्ले ने लेई देनी ही, ओह् ते बेचारा आपूं शमशान घाट च नौकरी करा दा हा। जिसलै जंगलें बिच न्हेरी रात, मरे दा बच्चा तुपदी तुपदी जा दी, रोंदी रोंदी जा दी, जित्थै बच्चा मरे दा पेदा हा ना, उत्थै रानी दा पैर आया उप्पर, मरे दे पुत्तरा उप्पर पैर आया। न्हेरा हा, मां हा, सेही करियै मेरा बच्चा ऐ। मरे दा बच्चा चुक्केआ, छाती कन्नै लाया, रोंदी। मरे दा पुत्तर छाती कन्नै लाइयै शैह्र दे विच औंदी ऐ। लोकें गी आखदी, "लोको, मिगी इक टका देओ, मी कफन खरीदना, मी कफन खरीदना, अपना पुत्तर फूकना।" मरे दा पुत्तर हत्थें च छाती कन्नै लाए दा, लोकें आखा दी, "मिगी कफन खरीदी देओ, मी पुत्तरा गी कफन पाना ऐ।" कफन खरीदने वास्तै पैसा ऐ, पुत्तरा गी खट्टने वास्तै पैसा ऐ। सारे लोकें आखदी, "इक टका देओ लोको, इक टका। मेरा बच्चा मरी गेआ, मी कफन खरीदना ऐ।" कोई दरवाजा नहीं खोलना, कोई दरवाजा नहीं खोलना। दुख दे समें कुसै ने थुआड़ा साथ नहीं देना, एह् सुनी लैओ। दुख दे समें जिसलै साथ देना थुआड़ा परमात्मा ने देना, बाकी कोई नहीं साथ दिंदा दुखा दे समें। दुख दा साथी ऐ रब। जिनेंगी तुस अपना समझा दे ओ, सब सुख दे साथी ने, दुख दे नहीं। दुख दा साथी ऐ मेरा मुरली आह्ला। कीते आ मी मुरली वालेआ, ओ पुच्छी जा हाल गरीबां दे, ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। कीते आ मी हारां वालेआ, ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। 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 हरि बोल। जय हो, हरि बोल। आखदे रानी मरे दा पुत्तर लेइयै छाती कन्नै लाइयै गली गली फिरदी। लोको कफन देओ, कोई कफन नहीं देआ। जिसलै कुसै ने कफन नहीं दित्ता, कुसै ने टका नहीं दित्ता, विश्वामित्र कोलू डरदे। उस्सै समें रानी सोचदी, दिन चढ़ेआ ते इन्न मिगी कम्म लाई लैना, मेरे पुत्तरा दा संस्कार होई जाना, में राती फूकी ओड़गी। हालांकि साढ़े सनातन धर्म च राती नहीं फूकदे, पर बचैरी दी साड़ी इ'यां करदी ऐ सामने भगवान अग्गे, फट्टी दी साड़ी, फट्टी दी साड़ी इ'यां करदी, आखदी, "बंसी आह्लेआ, इन्नी दूर होइयै गेआ ते तुगी मेरी आवाज नहीं सनोचा दी। ओ मुरली आह्लेआ, इन्नी दूर होइयै कि अज्ज मेरा मरे दा पुत्तर तुगी नजर नहीं आवा। इन्नी दूर होइयै भगवान, इन्नी दूर होइयै बंसी आह्लेआ कि अज्ज मेरी गरीबनी दी आवाज नहीं तेरे सिरै जा दी।" मरे दा पुत्तर लेइयै शमशान घाट दी तरफ चलदी ऐ, पर इन्ना नहीं पता कि मेरा पति गै शमशान, कि'यां मेला होया। अद्धी राती दा समां ऐ, काली न्हेरी रात ऐ। मरे दा बच्चा लेइयै रोंदी रोंदी शमशान घाट गी जा दी ऐ। जिसलै कफन कुसै ने नहीं दित्ता, बेचारी सोचदी, "साड़ी फाड़ियै पुत्तर खट्टी ओड़गी, अद्धी साड़ी फाड़ी ओड़गी।" जिसलै शमशान घाट दी तरफ जंदी ऐ ते उत्थै राजा हरिचंद्र सोटा लेइयै खड़ोते दा ऐ, पर मुर्दे दे धुएं कन्नै शरीर काला स्याह होया। मुर्दे फूकी फूकियै ना हरिचंद्र दे शरीर काला स्याह होई गेदा धुएं कन्नै। ओह् गरीबी, ओह् भुक्ख, हड्डियें दा पिंजरा रेही गेआ। हरिचंद्र ने जिसलै दिक्खेआ कि कुसा दी पैरें दी आवाज ऐ, एह् राती कौन आवा दा? साढ़े सनातन धर्म बिच ते दिनें संस्कार कीता जंदा, एह् कौन राती आवा दा? आवाज मारी राजे हरिचंद्र ने, "कौन आ तू?" जिसलै हरिचंद्र ने आवाज लगाई, रानी अपने पति दी आवाज पहचानी। रानी अपने पति दी आवाज पहचानी कि मेरा पति शमशान घाट च। ओह् चक्रवर्ती राजा, सारी पृथ्वी दा राजा, शमशान घाट च सोटा लेइयै खड़ोते दा। बेचारा नौकरी करदा। रानी अपने पति दी आवाज पहचानियै, न्हेरा हा। राजा अग्गे आया, जिसलै रोंदी रोंदी आवा दी ही, दिक्खेआ राजे ने, "मेरा पुत्तर मरी गेआ, एह् ते मेरा बच्चा ऐ।" अद्धी राती मौके राजा हरिचंद्र अपना मरे दा बच्चा चुक्कियै छाती कन्नै लाइयै रोंदा ऐ, छम छम रोंदा ऐ। केह् आखदा, "रानी, भुक्खा मरी गेआ, मैं भुक्खा बेचेआ हा, भुक्खा मरी गेआ, भुक्खा मरेआ मेरा बच्चा।" मरे दा पुत्तर लेइयै रानी बी रोंदी, राजा बी रोंदा। रानी पुछदी, "महाराज जी, तुस इस शमशान घाट च केह् करा दे ओ? तुस ते चक्रवर्ती राजे हे, तुस इस शमशान घाट च केह् करा दे?" रानी नेईं पता कि बिकी गेदा ऐ। राजा आखा दा, "रानी, मैं बिकी गेदा इक डूम कोलू, इक डूम ने मिगी मुल्ले खरीदे दा ऐ। ब्राह्मण दी दक्षिणा मकाने वास्ते इक चंडाल ने मिगी मुल्ले खरीदे दा ऐ, और इस शमशान घाट दा ठेका उन्नै लेदा ऐ। आखा दा, जिसलै पैसे मुक्कग ते तू मुक्त होगा। इस करियै जेह्ड़ा बी इत्थै बंदा फूकन औंदा, ओह्दे कोलू में कफन ते टका लैना, एह् मेरी ड्यूटी ऐ।" रानी बड़ी दुखी होई, बड़ी दुखी होई। रानी इन्नी पुत्तरा मरने कन्नै दुखी नहीं होई जिन्ना सुनियै दुखी होई कि मेरा पति, जेह्दे अग्गें हजारां नौकर चाकर फिरदे हे, अज्ज शमशान घाट दे विच नौकरी करा दा। उस्सै समें रानी आखदी, "महाराज जी, मिगी पुत्तर फूकना ऐ, मिगी पुत्तर फूकन देओ।" उन्नै आखेआ, "रानी, इक टका लैना ऐ। दिक्खो, पुत्तर मरे दा, इक टका लैना ऐ। कोई दिक्खा दा थोड़े, चांह्दा ते फूकी सकदा हा, पर धर्म ऐ ना, धर्म बड़ा सूक्ष्म ऐ महाराज जी, धर्म बड़ा सूक्ष्म ऐ। धर्म थुआड़े अंग संग ऐ, धर्म तुसेंगी 24 घैंटे दिक्खा दा ऐ।" दिक्खो, राजा आखा दा, "रानी, इक टका लेआ, क्योंकि मेरी नौकरी ऐ टका कराना, इन्ने धोड़ी मी फूकन नहीं देना।" अपना पुत्तर मरे दा, टका रानी कोलू मंगा दा। रानी आखा दी, "महाराज, जे मेरे कोल टका होंदा ते मी कफन दिंदी एह्दे पर। मेरे कोल टका नहीं, मी कोई नहीं।" उन्नै आखेआ, "नहीं रानी, इक टका लेइयै।" फिर रानी मरे दा पुत्तर चुक्कियै फिर शैह्र च जंदी ऐ इक टका लैने वास्ते। लोकें गी आखदी, "इक टका देओ, मेरा बच्चा मरी गेआ, मी बच्चा फूकना ऐ।" कोई नहीं दिंदा। राजा बच्चे दा धर्म दा मारा। धर्म कन्नै जंदा ऐ, सच में तुसें आखां। जिस समें नेईं रानी गी दित्ता, रानी वापस औंदी ऐ, जिसलै लकड़ियां कट्ठियां करियै पुत्तर फूकन लगदी ऐ ते राजा हरिचंद्र अपने मालक कोल जंदा ऐ, डूम कोल जंदा ऐ, उस डूम गी आखदा ऐ, खोपड़ियें दा उन्नै हार पाए दा होंदा ऐ, दुर्गंध ओह्दे चों आवा दी होंदी ऐ। राजा आखदा ऐ, "महाराज, मेरा बच्चा मरी गेआ, मेरे कोल टका निं, में बच्चा फूकना ऐ।" उन्नै आखेआ, "इक टका जित्थूं मर्जी लेआ, फिर बच्चा फूक।" अजें शमशान घाट च गल्ल चला दी ही, इन्ने चिरै च दिन चढ़ी गेआ। विश्वामित्र पंचैत लेइयै आई गेआ। विश्वामित्र ने पंचैत लेई दी ते शमशान घाट आई गेआ। आखन लगा, "इस डैना ने एह् बच्चा मारेआ, इसी सजा दित्ती जा।" दिक्खो दुख, आखन लगे, "इस औरत ने बच्चा मारेआ, इसी सजा दित्ती जाए।" रानी आखदी, "कोई मां अपना बच्चा मारी सकदी ऐ, पर कोई निं गरीब दी सुना दा महाराज, कौन सुनदा ऐ गरीब दी? कोई निं सुनदा।" पंचैत ने फैसला कीता कि रानी दा बी सिर कट्टेआ जाए और दौनें गी कट्ठा फूकेआ जाए। हुन सिर कु'न कट्टे? डूम ने उस्सै मौके राजे हरिचंद्र गी तलवार फड़ाई। राजे हरिचंद्र गी तलवार फड़ाई, "राजा, बड्ढ अपनी पत्नी।" ने धर्म छोड़, पुत्तर मरी गेआ, हुन जनानी मरन लगी ऐ, धर्म छोड़ी ओड़। उन्नै आखेआ, "मैं धर्म को नहीं छोड़ सकता।" रानी आखन लगी, "महाराज, धर्म नहीं छोड़ेओ, मेरी सिर कट्टी ओड़ो तुस।" जिसलै राजे गी तलवार फड़ांदे ने भई अपनी रानी बड्ढ, उसलै राजा हरिचंद्र केह् आखदा ऐ? फिर जनानी ही महाराज जी निर्दोष। राजा हरिचंद्र आखदा ऐ विश्वामित्र गी, आखदा, "मेरियां अक्खियें पर पट्टी बन्नी ओड़ो, मेरियां अक्खियां बन्नी ओड़ो, क्योंकि मैं सामने अपनी पत्नी गी मारी सकदा, क्योंकि निर्दोष ऐ बेचारी, एह्दा कोई कसूर नहीं ऐ। मेरियें अक्खियें पर पट्टी बन्नी ओड़ो।" राजे ने अक्खियें पर पट्टी बन्नी, परमात्मा गी साक्षी रखेआ, "परमात्मा, हुन तू रक्षा कर।" तलवार लेई, जियां तलवार लेइयै अपनी रानी बड्ढन लगा, महाराज जी, उस्सै समें फुल्लें दी बरखा होना शुरू होई। राजे हरिचंद्र, धन्य है राजा हरिचंद्र, धन्य है राजा हरिचंद्र। सारे देवी देवता भगवान उस शमशान घाट च प्रकट होई गे महाराज जी। जय जयकार होन लगी पेई राजे हरिचंद्र दी, पर जय जयकार उसलै होई जिसलै सब कुछ खत्म। इयां जय जयकार कुसा दी नहीं होंदी। जय जयकार बड़ी मुश्किल होंदी। धर्मराज भी प्रकट होई गेआ, भगवान भी प्रकट होई गेआ, देवी देवता भी प्रकट होई गेआ। आखन लगे, "राजा, वाकया तेरे जैसा कोई राजा नहीं, कुछ मंग।" भगवान आखा दे, "राजा, कुछ मंग।" इंद्र ने अमृत दी बरखा कीती, राजे दा पुत्तर मरे दा जिंदा करी ओड़ेआ, क्योंकि परीक्षा होआ दी ही। अमृत दी बरखा करियै राजे दा पुत्तर जिंदा होई गेआ। राजे गी आखा दा, "कुछ मंग।" भगवान आखा दा, राजा आखा दा, "मिगी इक्को चीज दे प्रभु, जेह्ड़ी तुसें मेरी परीक्षा लेई ऐ, कुसै गरीब दी इ'यै लेई परीक्षा नहीं लैओ, बस मिगी इ'यै चाहिदा। जेह्ड़ी तुसें मेरी परीक्षा लेई ऐ, इ'यै लेई परीक्षा होर कुसै दी नहीं लैओ। जे इ'यै लेई परीक्षा लैगे ते कुसै ने थुआड़ा नांऽ जपना बंद करी ओड़ना।" उस्सै मौके भगवान ने आखेआ, "राजा, चल सुर्गा गी, विमान आए दा तेरे लेई, चल सुर्गा गी।" राजे ने केह् आखेआ? उन्नै आखेआ, "मैं कल्ला नहीं जाई सकदा, मैं पूरी अयोध्या नगरी गी लेइयै जांग, पूरी प्रजा गी लेइयै जांग। प्रजा मिगी प्राणें कोलू ज्यादा प्यार करदी ऐ, मैं कल्ले नहीं जाई सकदा।" महाराज जी, स्वार्थी नहीं ही राजा, राजे दे रग रग च सच्चाई भरी दी ही, कल्ला नहीं गेआ। आखला, "मेरी सारी प्रजा जाग ते तां राजा हरिचंद्र जाई सकदा, नहीं ते मैं इत्थै खरा।" पूरी प्रजा लेइयै गेआ राजा। जियां राम पूरी प्रजा लेइयै बैकुंठ गे, इयां राजा हरिचंद्र पूरी प्रजा लेइयै गे हे महाराज जी, कल्ले नहीं गे। उस्सै मौके भगवान ने विश्वामित्र गी श्राप देई ओड़ेआ। भगवान ने आखेआ, "विश्वामित्र, तू मेरे भगत राजे हरिचंद्र दी इन्नी कठोर परीक्षा लेई ऐ, मैं तुगी श्राप दिन्ना कि अज्ज दे बाद च तेरा कोई बी जग जेह्ड़ा ओह् संपूर्ण निं होग। तेरे यज्ञें च विघ्न पौंदा रौह्ग, तेरे कर्में च विघ्न पौंदा रौह्ग।" विश्वामित्र ने आखेआ, "प्रभु, माफ करेओ, ब्राह्मण दे जग गै निं संपूर्ण होए ते ब्राह्मण दी कीर्ति खत्म होई जाग। प्रभु, मी ते राजे गी प्रकट करने लेई परीक्षा लेई ही, मेरा जग संपूर्ण कि'यां होग?" उस मौके भगवान ने आखेआ, "जा, जिसलै त्रेता युग विच भगवान अवतार लैग, राम अवतार लैग, ओह् आनियै तेरा जग संपूर्ण करग, इन्ने धड़ी तेरा जग संपूर्ण निं होग।" ते फिर भगवान ने त्रेता युग विच आनियै विश्वामित्र दा यज्ञ संपूर्ण कीता। विश्वामित्र दे यज्ञ गै नहीं पूरे होंदे। राजा हरिचंद्र पूरी प्रजा गी लेइयै स्वर्ग गी उठी गेआ। महाराज जी, सुखदेव मुनि ने राजे परीक्षित गी कथा सनाई। राजे परीक्षित गी बड़ा आनंद आया, बड़ा आनंद आया। राजा परीक्षित आखा दा, "प्रभु, मैं भी राजा हा, पर इ'यै लेइयें राजे दियां कथां सुनियै मिगी पता लग्गा कि मैं कुछ भी है नहीं।" बंदे ने दूए च गुण दिक्खने चाहिदे, अपने आप गुण दिक्खने चाहिदे, ओह् बंदा पार होंदा। तो अज्ज कथा गी इत्थै विराम, समां होई गेआ कथा दा। कल भगवान दा कृष्ण जन्म करना असें, कल कृष्ण भगवान दा इत्थै अवतार होना ऐ। कल चंद्रवंश दी कथा सनागे, अज्ज सूरज वंश दी सनाई ऐ। कल चंद्रवंश दी कथा सनागे, जेह्दे विच भगवान कृष्ण आए। तो कल कृष्ण अवतार होना इत्थै। कल तुसें भगवान लेई कोई मक्खन, मिश्री, टाफियां, खलौने लेइयै औना, बड़ी धूमधाम कन्नै भगवान दा अवतार करगे इत्थै। इक एह् सूचना। तो दूई सूचना ऐ कि साढ़े मुरली चक्का दे आखा दे न कि साढ़ा सतवाह् अनाउंस करी ओड़ो। 22 मई गी तुसें पता मुरली चक्क सतवाह् बौंह्दा ऐ हर साल। तो 22 मई अगले म्हीने मुरली चक्क बी सतवाह्, 22 ते 28 मई। तो एह् सूचना ऐ। ते कल भगवान दा असें इत्थै अवतार करना ऐ। सारे कल त्यारी करने आएओ, अपने बच्चे बी लेइयै। बच्चे ते खैर पैह्ले गै तुसें खु'ल्ले छोड़े दे न। तो कल भगवान दा अवतार ऐ, कल सारे त्यारी च आना, मक्खन मिश्री लेइयै आओ। ओ नी मैं कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, कमली, नी मैं कमली, श्याम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, श्याम दी कमली, नी मैं कमली, ओ नी मैं कमली, श्याम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, श्याम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, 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 मैं कमली, दूरा दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, श्याम दी कमली, नी मैं कमली। जय हो। ਓਏ ਹਰ ਅਮਲ ਨੇ ਮੈਨੂੰ ਕਮਲੀ ਕੀਤਾ। ਹਰ ਅਮਲ ਨੇ ਸਾਨੂੰ ਕਮਲੀ ਕੀਤਾ। ਮੁਰਲੀ ਵਾਲੇ ਨੇ ਸਾਨੂੰ ਕਮਲੀ ਕੀਤਾ। ਮੁਰਲੀ ਵਾਲੇ ਨੇ ਸਾਨੂੰ ਕਮਲੀ ਕੀਤਾ। ਰਾਧਾ ਵਾਲੇ ਨੇ ਸਾਨੂੰ ਕਮਲੀ ਕੀਤਾ। ਰਾਧਾ ਵਾਲੇ ਨੇ ਸਾਨੂੰ ਕਮਲੀ ਕੀਤਾ। ਜ਼ਹਿਰ ਪਿਆਲਾ ਨੀ ਮੈਂ ਆਪੇ ਪੀਤਾ। ਜ਼ਹਿਰ ਪਿਆਲਾ ਨੀ ਮੈਂ ਆਪੇ ਪੀਤਾ। ਮੈਂ ਰੁੱਲ ਗਈ, ਭੁੱਲ ਗਈ, ਭੁੱਲ ਗਈ, ਰੁੱਲ ਗਈ, ਭੁੱਲ ਗਈ, ਭੁੱਲ ਗਈ। ਕਮਲੀ, ਮੈਂ ਕਮਲੀ ਸ਼ਾਮ ਦੀ ਕਮਲੀ, ਮੈਂ ਕਮਲੀ, ਮੈਂ ਕਮਲੀ ਸ਼ਾਮ ਦੀ ਕਮਲੀ, ਮੈਂ ਕਮਲੀ। ਹਰੀ ਬੋਲ, ਜੈ ਹੋ। ਓਏ ਰੋਗਣ ਰੋਗਣ ਹਰ ਕੋਈ ਕਹਿੰਦਾ। ਰੋਗਣ ਰੋਗਣ ਹਰ ਕੋਈ ਕਹਿੰਦਾ। ਸਾਨੂੰ ਰੋਗ ਨਾ ਲੱਗਾ ਕੋਈ। ਸਾਨੂੰ ਰੋਗ ਨਾ ਲੱਗਾ ਕੋਈ। ਓ ਰੋਗਣ ਰੋਗਣ ਹਰ ਕੋਈ ਕਹਿੰਦਾ। ਰੋਗਣ ਰੋਗਣ ਹਰ ਕੋਈ ਕਹਿੰਦਾ। ਸਾਨੂੰ ਰੋਗ ਨਾ ਲੱਗਾ ਕੋਈ। ਸਾਨੂੰ ਰੋਗ ਨਾ ਲੱਗਾ ਕੋਈ। ਆ ਸ਼ਾਮਾ ਮੈਨੂੰ ਗਲ ਨਾਲ ਲਾ ਲੈ। ਆ ਸ਼ਾਮਾ ਸਾਨੂੰ ਗਲ ਨਾਲ ਲਾ ਲੈ। ਆ ਮੋਹਿਨਾ ਮੈਨੂੰ ਗਲ ਨਾਲ ਲਾ ਲੈ। ਆ ਮੋਹਿਨਾ ਸਾਨੂੰ ਗਲ ਨਾਲ ਲਾ ਲੈ। ਤੇਰੇ ਜੋਗੀ ਹੋਈ, ਨੀ ਮੈਂ ਕਮਲੀ ਸ਼ਾਮ ਦੀ ਕਮਲੀ, ਨੀ ਮੈਂ ਕਮਲੀ, ਨੀ ਮੈਂ ਕਮਲੀ ਸ਼ਾਮ ਦੀ ਕਮਲੀ, ਨੀ ਮੈਂ ਕਮਲੀ, ਕਮਲੀ ਸ਼ਾਮ ਦੀ ਕਮਲੀ, ਨੀ ਮੈਂ ਕਮਲੀ, ਨੀ ਮੈਂ ਕਮਲੀ, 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 ਮੈਂ ਕਮਲੀ, ਮੈਂ ਕਮਲੀ ਸ਼ਾਮ ਦੀ ਕਮਲੀ, ਮੈਂ ਕਮਲੀ। ਹਰੀ ਬੋਲ। ਹਰੀ ਬੋਲ। हे गिरधर तेरी आरती गाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। श्याम सुंदर तेरी आरती गाऊं। श्री श्याम बिहारी तेरी आरती गाऊं। आरती गाऊं प्यारे तुमको मनाऊं। आरती गाऊं प्यारे तुमको मनाऊं। हे गिरिधर तेरी आरती गाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। मोर मुकुट प्यारे शीश पे सोहे। मोर मुकुट प्यारे शीश पे सोहे। प्यारी बंसी मेरो मन मोहे। प्यारी बंसी मेरो मन मोहे। देख छवि बलिहारी मैं जाऊं। देख छवि बलिहारी मैं जाऊं। श्री राधे बिहारी तेरी आरती गाऊं। श्री राधे गोविंदा तेरी आरती गाऊं। चरणों से निकली गंगा प्यारी, चरणों से निकली गंगा प्यारी, जिसने सारी दुनिया तारी, जिसने सारी दुनिया तारी, मैं उन चरणों के दर्शन पाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। मेरे संग में सोहे वृषभानु दुलारी, संग में सोहे वृषभानु दुलारी। श्री ललितादिक सब सखियां प्यारी, ललितादिक सब सखियां प्यारी। मैं उं'दे चरणों के गुणगान गाऊं, मैं उं'दे चरणों के गुणगान गाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। श्री हरिदास के प्यारे तुम हो, श्री हरिदास के प्यारे तुम हो, मेरे मोहन जीवन धन हो, मेरे मोहन जीवन धन हो, वास सदा वृंदावन पाऊं, मैं वास सदा गुरु चरणों में पाऊं। बांके बिहारी तेरी आरती गाऊं, श्री राधे गोविंदा तेरी आरती गाऊं। बोलो सनातन धर्म की जय, गौ ब्राह्मण की जय, सर्व संतों की जय, धर्म की जय हो, अधर्म का विनाश हो, प्राणियों सत्यवाद हो, कल्याण हो। जयकारा शेरां वाली दा, बोल सांचे दरबार की जय। जयकारा वीर बजरंगे। हर हर महादेव शिव शंभो। तो सारे लंगर खाइयै जाना। जय।